चलो गा घर डहर, महूं बिहनिया के निकले हों अउ मंडली ला केहे हों, मंडली, मेला मड़ई कहूं जाए के विचार होही, त ते चल देबे। अउ मोला समिति वाले मन बलाए हे, त बिहनिया के निकले हों मैं समिति घर डहर, घर डहर इरक के नहीं देखे हों। माई पीला देखत होही मोला। अरे माई पीला कथों भाई, तीन झन हन हमन ह। अउ माई पीला कोन ला कथे? डोकरी, डोकरा, छोकरी, छोकरा, कका, बड़ा सब रिथे, लोग लइका पिचका सब, तेला कथे माई लोगन। अउ हमन ह मात्र तीन परिवार हन। तो चल, चलना चाही, घर डहर जाना चाही। ओहो! ले देखे, जइसने मन में सोचत रहेंव, वइसने होइस। घर डहर ला देखना, भंग भंग ले उघरा। मंडलिन के पता, न एक झन मोर लइका हे तेखर पता। अब मैं कोन ला पूछों भाई मैं हा? बड़ा सोचे के बात हे। चल तो ये दे पड़ोसी लइका ल पूछन दे। अरे ये रे पड़ोसी। कइसे बबा? अरे तोरे जगह आए हों काम लेके। कइसे गा? अरे हमर घर सुशीला ल देखेस का? वाह, डोकरी दाई ल किथस? हाँ, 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 तो डोकरी दाई ल गा। अब डोकरी दाई ल कहूँ ते पूछत होबे नहीं। हाँ, हाँ। त मत पूछ किथों मैं तो। ये कइसे पगला गे हस नान जात? फालतू बेइज्जती होय बर मत पूछ किथों गा। अरे ये बात ला नहीं पूछूं मैं, हाँ, त मंडली ला मैं पहुंचाहूं कहाँ रे नान जात? अब डोकरी दाई ल पूछत हस तब, अब नहीं बताहूं तभो नहीं बने। अइसे? हाँ, अब बतावत हों तभो नहीं बने, लेकिन तोला बतावत हों। कइसे जी? देख, हमर गांव के आज गबदी के मड़ई होइस ना। हाँ। अउ मड़ई होइस ना, तब हाथे में नाचा होवत हे चौक में। अच्छा। अउ नाचा होत हे ना, ते मेर झगड़ा लड़ई मत होय कहिके गबदी के सियान मन चार पांच झन पुलिस वाले ल बलाए हे। अरे लाबे करही भाई, काबर, बहुत बड़े बस्ती हे। अउ नंगत भीड़ लगे हे त नंगत अकन गुपचुप ठेला वाले मन वहां दे। आहे, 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 आहे। वहां दे। हाँ, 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 दिखत हे। अउ वही दे पांच झन पुलिस वाले मन बइठे हवे। अच्छा, हाँ, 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 हाँ। बने नजर ला फेर के देख, डोकरी दाई घलो वही साइड में हवे। तो डोकरी दाई घलो हे रे? त अब वो पुलिस वाले हा डोकरी दाई ला खवावत हे गुपचुप। अच्छा। अउ डोकरी दाई हा खवावत हे पुलिस वाले ला गुपचुप। अब का कहत हे डोकरी दाई ला ओ पुलिस वाले मन? पुलिस वाले हे रे? त? अच्छा। खा ले। वाह। आहा दे। वाह, देखा था? वाह दे। ओहो। खा ले वो गुपचुप मजेदार। मंडली। खा ले वो गुपचुप मजेदार। खा ले वो गुपचुप मजेदार। खा ले वो गुपचुप मजेदार। ये डालो इमली पानी। अच्छा। सुन ले वो दीवानी। ओह। ये डालो इमली पानी। और सुन ले वो दीवानी। जावा तो गबदी के बाजार। खा ले। वह दे, यह दे, नहीं जानन। का बताओं रे मंडलिन तोला रे मेहर रे, मोर अंगना में कम से कम 30 साल हो गे, पर मोर हाथ के अइसे एक ठन छीथल नहीं खाए। अउ वहाँ पुलिस वाले के हाथ से वह गुपचुप झड़कत हे कथे ले। कस रे पुंगी। कइसे? अब ते देखे हस तब ते बतात हस रे बाबू। हाँ, हाँ, हाँ। अब मान ले जाए तो गवाही के नंबर लगही तब रे। ते मोला गवाही बर किथस बबा। हाँ, हाँ। अरे ग्राम सभा लेग जा। अच्छा। आम सभा लेग जा। ओहो। छत्तीसगढ़ में जतेक भी सभा होत होही, उहाँ लेग जा मोला ते। अइसे का? अरे जिंदगी में हम सच नहीं बोले हन बबा, त आज का तोर जगह झूठ बोल देबो गा? नहीं बोलस गा? अच्छा, वाह रे मंडलिन, ते आ ले ले रे मंडलिन, ते घर में रे, तिही रहिबे के नहीं, तिही रहिबे, हाँ, चल ते आ। ए संजय बाबू नहीं हस का? आई, तुमन देखे हा का बहिनी? सबेरे के निकले हमर घर सियान हा, अतका बेरे घर में नहीं आए हे। ले चल जाथा, घर डाहर ला परिख के देखत हँव। अरे आवो मंडली। अइये संजय बाबू नहीं हस का? कते डहर हे वो हा? अरे ददा रे, का बतावंव मैं रे? काकर घर के भैंसी हे ददा, बड़े जान मार सौखे बड़ सींग वाले। अभी मोर पउखरा ल पेल दिस। हाँ, मैं भैंसी हंव, भैंसी। तोला शरम आथे तो नहीं लागे? ये हमरे घर के बगार ए ददा। जाने सुने मार भका भक मार पउखरा पेलथे। बोले ला ते बोले कर, समझे? चुक चुक, हाँ, कर कर, चुक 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 रेंगथे, आगू पाछू देखत नहीं। कस वो मंडलिन, मैं तोला ये पूछथंव मैं हा, आय? अरे मोर ऊपर तें धका गेस, तें धका गेस। अउ यदि दूसर ऊपर कहूँ धक्का मारते तब वो? आई सुनत हस? हाँ। आज मोर साथ टकरा गे, ते टकरा गेस वो। हाँ। अब कोई दूसर साथ टकराते तो? अरे हम दूसर सन कहूँ टकरातेन ना, हाँ? तो हम बना लेतेन हम, हाँ। आई? हाँ। ते बना लेतेस वो? हाँ। आई देखत हव बहिनी हो, ए मोर रहत ले बना के लाहूं किथे। कतका राड़ी दुखाही मन अइसे बनात होही। अउ सुनत हस, चुक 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 मत कर। हाँ। जा बना के ला, मैं आरती सजा के दरवाजा म बइठे हवंव। ले, का बतावंव मैं वो? मैं तो देखथंव, मैं माई लोगन मन के बुद्धि ना बिल्कुल नाके तरी रहिथे वो। पर हमर घर के माई लोगन के बात ए महतारी हो, तुमन ला नहीं कहत हंव मैं। बना के ला, मैं देखथंव कते आही तेन ला कहिके मार लसरंग ले डेरौठी म बइठथे। अई वो मंडलिन। आई का होगे? ते कइसे बइठथस ए जगह? आई, तिही बना के लाहूं केहे त जा बना के ला। अइसे का? त? अरे मैं हा ओ जगह के बात ला बना लूं कि केहे वो? आई, त अइसने ढंग के नहीं कहा जोड़ी। वइसने कहाथंव मोर जोड़ी। ए मंडलिन। हाँ, का होगे? सुनत हस? बता ना। घर ला देखेंव मैं उघरा, आय, त ते कहाँ गे रेहेस ते हा वो? आई सुनत हस? हाँ। सबेरे के उठे हंव, ततका बेर के गोबर कचरा ल करत रहेंव। हाँ। अउ एदे मितान ह आय रिहिसे घर म बइठइया। अच्छा। त उही ला तोला खोजत खोजत निकले हंव। हाँ। त सुनत हस? बता ना। सुख करबो कहिके सुघर अकन हमर लइका के बचपना में शादी ल कर डरे हन। आई वो तो कर डरेन वो। आय? हाँ। त हमर होत हे बर्बादी। अउ तुमन ह बेटा अउ महतारी तुमन ह ऐश करत हो। आय? त अइसे कइसे गोठियाथस वो? अरे कइसे कइसे नहीं गोठियाहूं मैं हा? आय? लइका के पता ना तोर पता, घर हवे उघरा। कहाँ हे लइका, कहाँ हे वो? आई सुनत हस? हाँ। ते घर डहर, लइका उहू कोनो डहर मड़ई दसरहा निकले होही। अरे जल्दी से बला के लाव ओला। ए संजय! आवव संगवारी हो। आ बेटा, तोर बाबू मोर बर एकदम भड़कत हे गा, ले जल्दी आ। आवव संगवारी हो, देखव ए मउहा के पानी। आवव संगवारी हो, देखव ए मउहा के पानी। अरे बने बने के घर बिगड़ गे, ये जहुरिया। दिखत हे वो? ये जहुरिया, चल मोला दारू पिया दे। ये जहुरिया, चल मोला दारू पिया दे। मर जाहूं मैं, ये मर जाहूं मैं हो, मन ला मिला ले। अरे कोई पंगा नहीं लेना बेटा, गबदी वाले लोग कोई पंगा नहीं लेंगे। वाह। ए दाई वाह, ए दादा। वाह रे। अधी मंगा के रखना। वाह। ए दादा। का हो गया? अरे विस्की में विष्णु बसे अउ रम में बसे श्री राम। राम। बियर में ब्रह्मा बसे अउ देसी में हनुमान। वाह बेटा। अरे किस किस का मैं त्याग करूंगा दोस्त, हर बोतल में है भगवान। हाय रे मोर चंद्रमुखी मोर पारो। वाह। एक ठन शोले के मारो अउ तान के खटिया म नींद पारो। ए दाई वो। आई, का होगे गा? अधी मंगा के रखना, पौवा मंगा के रखना। अधी मंगा के रखना, पौवा मंगा के रखना। अधी मंगा के रखना, पौवा अरे तुझे लेने को आए दाई। हाँ बेटा। सबेरे मुर्गा पका के रखना। अरे। अदे मंगा के रखना, पौवा मंगा के रखना, अदे मंगा के रखना, पौवा मंगा के रखना। ले, अदे मंगा के रखना, पौवा मंगा के रखना। ए दाई वो। अरे का होगे बेटा? ए दादा। काय बेटा, काय रे? अरे वो जेन देवांगन घर के कुकरा अंडा दे हे नी गा। जेन देवांगन? हाँ, ओकर कुकरा अंडा दे हे नी। का बताओं मैं, कस वो महतारी हो, तुंहर गांव कुकरा कोई अंडा देथे वो? आय? अरे दुनिया हा कुकरी ह अंडा देथे। ये देख ले हमर घर भकहा ला, मार लटलट ले पी के आ हे अउ लसरंग ले घोंडाथे। कस रे संजय, तोर कहीं लगथे रे? ले। कोई कुकरा ही अंडा दिही नान जात। या दादा, वाह। ये दाई वो। यस मेरे मम्मी। हाँ बेटा। I love you mummy. ये पापा। का बताओं मैं रे? काय? कस रे? हैं? ते ये सौगे कुटेला के संगत ते कब से पड़े रे? या दादा, हाँ। एकर पीछू मैं नहीं पड़े हंव। अच्छा। ये बेटा मोर पीछू पड़े पड़े आथे। मोर पीछू पड़े पड़े आथे। हाँ। अउ अब कैसे हो गे? अभी ते हाथ एकर सेती छोड़। आ देखा। का बताओं रे मैं हरे? आय? कस रे संजय? ओए दादा। बेटा, हाँ। ते सज्ञान हो गे हस। हाँ, आय? हाँ। ते अइसने गली गली घूमे ते तोला अच्छा लगथे रे? दादा, हाँ। अब मैं गली गली नहीं घूमों। अच्छा। अब मैं खारे खार घूमहूँ दादा। आ बेटा, घर डार अइसन। दाई। का होगे गा? दादा किथे बेटा, हाँ? गली गली मत घूम, मैं खारे खार घूमहूँ दाई। नहीं बेटा। अरे, ओ दादा। अरे, तो हक ना जा। कलेचुप बैठ हो जाएगा। ए ले, कलेचुप बैठा था। कलेचुप बैठे हस। जतका लइका ल बिगाड़े, तते बिगाड़े सो। ए, कैसे बइहा से ये का ये हरे? आय? जब पढ़ही नहीं हेंटर, ते फेर जाबे ते सेंटर जा। आय? मैं लइका ल बिगाड़त हंव। अउ त कोन बिगाड़त हे? अरे, बाप के सिखोय बेटी, अउ महतारी के सिखोय बेटा। दाई! का बेटा? तोर बात नहीं मानत हे। का बेटा, मोला कभुच मया नहीं करिस गा। एल धर, अउ दू चार लौठी पचाओ। तोला काही नहीं लागे रे। अब तो अस कदर तो मारतेंव नहीं, मैं मोल मारही त एल बने लगही। वाह रे, वाह रे, नान जान। ए, मंडलिन। आई, का होगे? सुनत हस? बता ना। ए डहर आ तो। हाँ। मैं हाँ वो दिन गे रहेंव नाथ गांव। आई? त समधी महाराज सन मुलाकात होय रहिस। आई, समधी महाराज मुलाकात होय रहिस हे? हाँ वो। त का किहिस वो? त कथे समधी महाराज। हाँ। मैं केहेंव, लइका ह सज्ञान हो गे हे, गवन कराए के लइक हो गे हे, अउ धान ह मोरो लुए के लइक हो गे हे, त समधी महाराज, बहू ला भेज देतेव, गौना करा के, तो मोरो काम धाम ह कुछ अलग चलतिस। त कथे, ले समधी महाराज, मैं ह चिट्ठी भेजहूं, तहन तुमन जान डरहू। आई? अइसे कि किहिस मोला वो। आई, ये त बने बात ल केहे गा। त मैं कथों कि हाँ। चिट्ठी विट्ठी कहूं भेजे होही का समधी ह कहिके पूछत हों तोला। आई, सुनत हस? हाँ। काली जा पोस्टमैन दे, चिट्ठी ला दे के गिस हे। ये उही के बात ला कहत हों ना। ए दे अलमारी में रखा हे, मिलात हों। हाँ, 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 ला। आई, सुनत हस? हाँ। आई, मोला तो एको ठन समझ नहीं आत हे ओ। मोला सरबेटा दिखा सफो हवो। अब मैं कोन ला बचवाओं मैं, हाँ? आई, सुनत हस? हाँ। ए दे पड़ोसी पढ़वात हों। जा, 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 जा। आई, ये पड़ोसी भैया। अरे, का हो गयो? आई, ये दे समधी घर के लेटर आहे गा। पढ़ के सुना दे। डोकरी के भारी इंग्लिश बोलथे जी। आई त? उही बात ल महूं कथों गा, अतेक बन लेटर कहाथे। लेटर किथे? तेल पढ़े ल नहीं आतिस। अरे ले सुन गा, ये चिट्ठी आए हे तोर समधी घर ले, जाने? अच्छा, समधी घर ले आए हे? हाँ, लिखे हे। हाँ। समधी महाराज जय जोहार। अच्छा। जय जोहार समधी महाराज। कर जो बैठे ना, तेरे कहाँ के नान जात नहीं तो, अरे चिट्ठी मोर बर भेजे हे नान जात। हाँ? जय जोहार समधी महाराज। तो लइका पगला वगला हे का का? हैं? वाह। कोई पगला नहीं हो। मोला त पूरा पागल लगथे। कहीं बात ला सुनबे नहीं करे, अउ फट ले वा तोरे सन जय जोहार बना देथे। अरे बताओ काला में हर भाई में हथार अउ लिखे हे समधी महाराज जय जोहार। हाँ। अब मोर लइका ह मोर कोरा में नहीं हमात हे। या, ओकर टूरी ओकर कोरा में नहीं समात हे, मोर कोरा खाली लाके डाल दे अब। डाल दे, एकर कोरा ह खाली हे, लाके डाल दे। का बताओं मैं रे? देख, कतिक अंते तंते समझथे तोर लइका ह तेला। समधी महाराज, जय जोहार। हाँ। मोर लइका अब सज्ञान हो गे भई। हाँ। अब मोर कोरा में नहीं हमात हे। अच्छा। अब लइका ला गौना करा के लेग जाओ। ये। समधी महाराज, जय जोहार। जय जोहार। अतकी बात लिखे तोर समधी भई। हाँ, बहुत अच्छा लिखे भाई। हाँ। अउ इही बात ला हम सोचत रहेन। ए मंडली। आई, का होगे? सुनत हस? बता ना। समधी महाराज ह चिट्ठी भेजे हे, तेन में कहाथे, हाँ। समधी महाराज तुंहर बहू ला लेवा के लेग जाओ। आई, ओ तो बने बात ला कहाथे। है नहीं? हाँ। त सुनत हो तुमन ह? हाँ। अब तुमन ह ना घर डहर के काम धाम ला संभालो। अब मैं ह बहू लेवा के लाने बर जावत हूँ। आई, ते कइसे रंग के गोठियाथस ओ? हाँ। लइका ला अतका बात ला जानत नहीं। हाँ। अउ ओला बढ़िया से समझा देते अउ बता देते तब बने रहिस ओ। अच्छा, ए, सही बात। ए, संजय। ओ दादा। आ तो बाबू। काय दादा? सुनत हस बेटा? हाँ। अब तुमन घर के काम धाम ला संभालो। अब ते मरबे का गा? अरे बेटा। हाँ। मरना अउ जीना संसार में लगे हे बाबू। हाँ। सुनत हस? हाँ। हमन ना। हाँ। बचपना के। हाँ। अतकी बड़ रहे बेटा। हाँ। तब के तोर शादी ल हमन ह कर डरे। या, मोर शादी हो गे दादा। हाँ बेटा। या दाई वो, हमर शादी हो गे दाई। हमर बिहाव हो गे। हमर शादी हो गे दादा। हाथ गोड़ खुंदर बे रे। तै गोड़ ला खुंदत हों, समझे कोशिश कर ना। काला समझे कोशिश? जब गोड़ ला खुंदत हों, शादी हो गे कहिके, हाँ। त समझदारी नहीं हे तोला। अरे समझत हों बेटा। ए दाई वो। आई, काय बेटा? मोर शादी हो गे दाई, अतेक बुतथिया। हाँ बे, काबर नहीं अतेक बुतथिया। आई रे। अब मोर शादी हो गे दाई, एकदम बुता करिहा वो। हाँ, ले, ठीक हे बेटा। बुतथिया दाई। हाँ। हाँ। ए, संजय। ओ दादा। सुनत हस बाबू? हाँ। हमला ना कन्हार खार में। हाँ। हंसिया धर के। हाँ। धान लुए बर जाना हे बेटा। हाँ दादा। हाँ। हंसिया में धान लुथों, हाँ। मोर हाथ कटा जाथे ना दाई वो। हाँ बेटा, वाह। वाह रे बेटा, वाह। मया पलपला गे। हाँ बेटा। पलपलावत हे। हाँ, एकर हंसिया में हाथ ह कटावत हे। एक काम कर बाबू रे। हाँ। रस्सी धर ले। कइसे करहूँ? फांसी लगाहूँ? फांसी लगाही हे, फांसी लगाही। हाँ। एक झन हमर बेटा तो फांसी लगवाएंगे ना नानजात। हाँ। रस्सी धर ले, कोठार जा बेटा। हाँ। एक बोझा ते पेरा वाह। ला ले। दादा, हाँ। पेरा ल तीरथों, मोर हाथ में फांस करथे ना दाई वो। हाँ बेटा, हाँ बा। लइका ल बिगाड़े दे, हाँ। हाँ। लइका ल पूरा पूरा बिगाड़। एकदम बुता करहूँ दाई। हाँ बेटा। हाँ। आई सुनत हस? हाँ। घर में एको कन पानी नहीं हे बेटा। पानी नहीं हे दाई? हाँ गा। हाँ। जा बेटा, हाँ। एक गघरी ला धर ले। हाँ। अउ मार पानी लाबे गा। दादा। हाँ। दाई ह तोर कहाथे गघरी ल धर ले, अउ जाके पानी लाबे, जल्दी जा। बताओ मैं रे, अरे दादा, तोला कहाथे बांगा ल धर ले अउ पानी ला ले कहाथे। मोला कहे वा? हाँ बेटा, सुनत हस? हाँ। ए सियान आदमी कहाँ पानी बर जाही गा? मैं जल्दी जात हूँ पानी बर। हाँ बेटा, ले जा। मैं जल्दी जात हूँ। अरे हौला बोह के कमर पकड़, हौला बोह के कमर पकड़, पानी बचा दरिया। वो तोर लचके कमरिया, वो तोर लचके कमरिया, वो तोर लचके कमरिया, वो तोर लचके कमरिया। काये चपे के खोचबे न वो, काये चपे के खोचबे न वो, मार जन बोला नजरिया। हे! मोर बिहाव हो गे दाई। हाँ बेटा, तोर बिहाव सब झन जानत हे गा। या दाई वो। का हो गे बेटा? मोर फूफू सास आहे वो। अइयो, तोर पाँव पर ले बेटा। दाई। का हो गे? मोर लकड़हीन गे रहे वो। हाँ गे रिहिस बेटा, बड़े बड़े लड्डू झोंकिन हे गा। मेरा बिहाव हो गया रे। हाँ दाई। ओहो। ए दादा। कसे संजय? हैं? अरे ये बांगा ल कोन दिस हे रे? ये दे, ये दे, ये दे। ओहो, अतेक बड़ बांगा लगा। दादा, हाँ। ये बांगा। ओ, हाथ देखत हस? दादा, हाँ। गिद गिद बोरिंग में गेंव। हाँ। ये दे, ये बोरिंग हे। हाँ, हाँ, हाँ। सबो ल अइसे ओंट ओंट के भरेंव। ओंट ओंट के? हाँ। अरे गद्दी वाले मन तो घलो ओंट ओंट के भरथे बेटा। ये गद्दी वाले मन ओंट के नहीं भरे। अच्छा। ये मन टेढ़ टेढ़ के भरथे। अब मैं ओंट ओंट के भरथों। अच्छा। दादा, हाँ। सबो टिप टिप ले भर गे। अच्छा। वाह। आई, काबर रोथस बेटा? सबो टिप टिप ले भर गे दाई। आई। ओतके बेर बोहइया देखेंव दाई। हाँ। आई, मत रो बे। मत रो, मत रो बेटा। सबके रो परत हे। कहाँ के नान जात नहीं तो सबके रोना परत हे कथे। अस कदर के ठोंकही नहीं, काय? तो खड़ी निकल जाही। काय? अरे दादा, ते आधा रात के अंदर पानी बर गे हस। हाँ। अरे रोना नहीं परिस रे, सोवा पर गे रिहिस हे। हाँ, उसने, उसने वो सबके रोना नहीं परे, सोवा पर गे रिहिस हे। हाँ। दादा, हाँ। सबके सोवा पर गे रिहिस हे। अच्छा। हाँ, ओतरे बर मोर सुरता लाम गे। सुरता लाम गे? हाँ। कते डहर के रे? ओती के। कते डहर के कथे टूरा हा? बाई कोती के। दादा। बहू डहर के रे? मोर बाई के सुरता ही दादा। हाँ। हौला धरे धरमुड़ी माँ के मार के दादा। वाह। ए मंडली। ऐ का होगे? सुना था? बता ना। हौला धर के गेंव कथे वो? हाँ। बोरिंग में। आई। अउ टेर के भर डरिस। हाँ, वो तो भर डरिस। अउ बोहइया देखेंव कथे ते कोनो नहीं हे। आई। बहू के सुरता आइस कथे नहीं। हाँ। तो खब ले मुड़ी मार के मार गे कथे। त बहू आही हमर घर, रांध गढ़ के हमन ल दिही। आघू मड़ाही थाली में बहू के सुरता करबो तहन मुंह म खप खप खुसर जही वो। आई, तोला काहीं नहीं लगे वो? हाँ। कइसे बिना कौरा उठाए तोर पेट ह भर जाही कि नहीं भरे? ते कहाथे लइका तेखर बात हे। वाह। ए, सुनत हस मंडली? आई, का होगे? त मैं हा जात हों बहू लेवा के लाने बर। अब तुमन हा घर दुआर के काम ला करहू। आई? हाँ। ते जाबे क्यों? हाँ, मैं जात हों मैं। आई, सुनत हस? हाँ। उही बात ला लइका ला बता दिया। हाँ। त जाबे? हाँ। हाँ, ले ठीक हे। ए, संजय। ओ दादा। आ तो बेटा। काय दादा? सुनत हस? हाँ। तुमन घर के धान पान ला लुवे चालू करू। हाँ, बोल, बोल। अब मैं हा जात हों बहू लेवा के लाने बर। ते हा हमर बाई लाय जाबे। हाँ। ए दादा। हाँ। ये बता यार। हाँ। तोर शादी होगे दादा? का बताओं मैं रे। तोर शादी होगे? अरे दादा, मोर शादी होय तब तो ते हस रे। अरे हाँ रे। ए दादा, हाँ। त तोर शादी होइस ना? हाँ। त तोर शादी के आकर्षण होइस हे? वाह। हाँ, नहीं जानस, नहीं जानस तोर शादी के आकर्षण होइस तेला। मैं नहीं जानत हों मैं, हाँ। ये है जानत। ले त का आकर्षण होइस हे? अरे तोर दाई सन होय हे नान जात। अतेक तोर हिम्मत हे मोर दाई सन शादी करबे? ना जी। दादा, हाँ। तैं मोर दाई सन शादी करे। हाँ। मैं तोर दाई सन शादी करे हूँ। अरे ईमान से। दादा, हाँ। ते मोर दाई सन शादी करे। हाँ। ये बता तोर शादी होइस त तोर बाई लाय बर कोन गिस? सुनत हस संजय? हाँ। मोर दाई ददा मन नीचे सियान हो गे रिहिस गा। हाँ। तब तोर माँ लाने बर मैं हा गे रहेंव। हाँ, त तोरो दांत उठ टूट गे हे, बाई लाय बर मैं जावत हों दादा। ये हाँ। कतरा बेर ससुरार पहुँचब अउ कतरा बेर मने बाई देखव त अइसे मोर जी भुकुर भुकुर लगत हे। आई सुनत हस बेटा? ओ दाई वो। आई बने कहात हस जाबे गा। हाँ। लेकिन अइसने जाबे बेटा, कुकुर माँ करा सन रे। हाँ, वइसन में नहीं जाओं। अइसन में जाओं। आई सुनत हस बेटा? हाँ। ए दे लाइट बार के साबुन मारे बेटा। हाँ, हाँ। अउ जा धर ले, अउ तरिया ल खलखल ले नहा के आबे गा। मैं साबुन में नहीं नहाऊं। काबर? काली जुआर डोड़की में नहाऊं, सबो साबुन के नंबर मेटा गे, नहाऊं तहने। आई, हाँ। सुनत हस बेटा, ओ साबुन के नंबर मेटाही त मेटान दे गा। हाँ। हमर बहू पेटी पेटी पेटारा पेटारा साबुन आई बेटा। तोर बर लाही त मोर बर लाही वो। आई टार रे। पचरी में बइठ के गोरी लगर लगर के नहाथस वो, पचरी में बइठ के गोरी लगर लगर के नहाथस वो। चौका के दौदल छोड़ के, चौका के दौदल छोड़ के, चौका के दौदल आथस वो। पचरी में बइठ के गोरी लगर लगर के नहाथस वो, पचरी में बइठ के गोरी लगर लगर के नहाथस वो। ए, मैं आगे का हो? आगे हो दादा, आगे हो, आगे हो। हाँ। ए, जल्दी धर, धर, धर। अब मोर रोटी पे जोर देबे वो। हाँ बेटा, मैं जल्दी बनाहूँ गा, काबर नहीं बनाहूँ दाई? मैं ससुरार जाहूँ जल्दी। ए दाई वो। आई, का होगे बेटा? देख ले दाई, मैं जल्दी जात हूँ, मोटर छूट जाही वो, जल्दी निकल जा। हे सरस्वती मैया, हे दुर्गा मैया, अइसन लइका ला मोर गोद में कर दे दाई, जब के आए, जब के मोर परेशान कर दिया। हे सरस्वती मैया, हे दुर्गा मैया, त ये हमन काबर जमने होही वो? वाह रे, का बताओं ते, आनी बानी क्वेश्चन तो कन्या धर, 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 धर। तेरे कहाँ के नान जात नहीं तो? पहिन डरे हँव दादा। ये दे हो गया। जल्दी पहिन। ये दे पहिन डरे कपड़ा दे। ए दाई वो। आई का हो गया बेटा, का रोथस रे? ए दाई वो। फेर का हो गया रे? फेर का हो गया? दादा। का हे? ये गद्दी के टेलर ह पैंट ला सिले बर भुला गे दादा। आहा। आई सबो बने सिला हे बेटा, ते कइसे गोठियाथस गा? कहाँ हे रे? तोर आँखी फूट गे हे। अरे अरे वो ये डहर नहीं, ये डहर। चैन वाले चढ़ा ना ओला रे। हैं? वो चैन वाले चढ़ा ना। चढ़ा दाई वो। अरे कहीं नहीं लगे। अरे, अस कदर के मार आजकल के लड़के में बहिनी हो, जब लोअर के पहिरा या का जानही हो, पैंट ला। ये तो पहिन रे, जल्दी कुर्ता दे। हाँ बेटा। ससुराल जाहूँ, बाई डहर जी जावत हो। ये जल्दी दे, जल्दी दे, जल्दी। अउ रोटी जोर दे, रोटी। आज ससुराल जाहूँ, रोटी जोर दे वो। रोटी जोर दे वो, मंडली। रोटी जोर, जल्दी रोटी जोर दे। सास ससुराल के कारबार हे। भाई होही त जल्दी खाए बर दी, नहीं भूखे मर जाहूँ। ए, संजय। ओए दादा। सुनत हस? हाँ। ए दे पैसा। जा तू पौवा ला बे सोले के। ओए, पानी पाउच लाबे केहेंव गा। पानी पाउच के हमला जरूरत नहीं है। हाँ। जगह जगह सरकार ह नल खोल दे हे। हाँ। पानी के जरूरत नहीं है, कहीं के जरूरत नहीं है। अच्छा। सुने? हाँ। ए पैसा काबर देत हों जानत हस? काबर देत हस? ए पैसा ला धर के हाँ। जाना है तोला बस में। हाँ। अउ बहू ला हाँ। सांझ मुंधियार ले हाँ। लाना है। मैं बस में नहीं लगा। शरम आनी चाहिए, शरम। अतका बड़ कहत लगे गप्ती के दाऊ के लइका, मैं अपन बाई ल मैं बस में चढ़ा के अपन बेइज्जती कराहूँ। बाई ल बस में लान कहत हे, अपन पोजीशन डाउन नहीं कराहूँ। मैं बस में नहीं लानों। बस में नहीं लाना? नहीं लानों। एक काम कर। का काम करों? ओ छोटे दाऊ घर के ना, ओ सोमू हे। हाँ। तेला लेके जा बेटा। चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ। दोनों, दोनों। आई सुनत हस बेटा? काय? ते कइसे ढंग के गोठियाथस गा? हाँ। बने कहाथे छोटे दाऊ घर के सोमू ल लेके जा कहिके। मैं सोमू म नहीं लानों। आई? हव। देख बेटा, ते सोमू म नहीं जाओं किथस। हव। त सरपंच घर के बोलेरो हे बेटा, तेला ले जा गा। मैं ओलोरा बोलोरा म घलो नहीं लानों। आई? दाई? हाँ? ना मैं बाई ल बस में लाओं, ना मैं सोमो म लाओं, ना बोलेरो म लाओं। त कामे लानबे रे? अपन हिसाब से मैं झिमझाम देके पिठिया चढ़ा के लाहूँ। का बताओं रे? ए। दे जल्दी दे, जल्दी दे। संजय? ओए। हाँ, एमे, हाँ। एमे रोटी हे बेटा, रोटी। हाँ। मान ले तोला भूख लग गे। हाँ। त आधा बीच में ते खा लेबे। हाँ, हाँ। आय? हाँ। अउ कुली लगा लेबे, कुली। हाँ, ठीक हे, दे, जात हों, हाँ, ले जा। पाँव परत दाई। खुश रह बेटा। पी लेना। भूख मत मरबे बेटा। हाँ। बड़े टुनटुन ले खा लेबे। ए दाई वो। का होगे? मोला नहीं चुमन देथे। तोला काहीच नहीं लगे रे। ते ह चुम ना वो। जाए बर जात हे यार दोस्त मोर ससुरार, मगर मोर ससुरार देखे नहीं हों। मोर ददा दाई मन नान नान में बचपन में पर्रा भांवर करे हे। न मैं बाई ल चिन्हे हों दाई, न मैं सास ससुर ल चिन्हे हों, न मैं ससुरार ला देखे हों। ददा कहे, "बेटा, कुली लगा लेबे।" आजकल के कुली मन सब जगह देखे थे। ए भैया। कइसे जी? अरे तरफ गाड़ी वाड़ी कुली आथे कि नहीं आय भाई? कइसे? गाड़ी कुली आथे कि नहीं आय, केहेंव गा? गाड़ी भी आथे भैया, कुली भी आथे यहाँ। अइसे ना? हाँ। अरे बन ठन के जावत हों ससुरार, ए बन ठन के जावत हों ससुरार, बइला ए बरियार बन ठन के। ए बन ठन के जावत हों ससुरार, बइला ए बरियार बन ठन के। बन ठन के जावत हों ससुरार, बइला ए बरियार बन ठन के। ए भैया। हाँ जी। ना गाड़ी के पता हे, कुली के पता हे, के बजे गाड़ी आही भाई? 5 बजे गाड़ी आही भैया, अउ उही 5-6 बजे तोला कुली घलो मिलही। 5 बजे गाड़ी? हाँ। अरे रेलगाड़ी भागत हे। अरे रेलगाड़ी भागत हे। अरे रेलगाड़ी भागत हे। अरे दू झन चपरासी। ए कुली। अरे दू झन चपरासी, ये मारे मोला ताना। हे रेलगाड़ी भागत हे, हे रेलगाड़ी भागत हे, चना। ए भैया। हाँ जी। ना कुली के पता हे, गाड़ी के पता हे। ए कुली! आही ना भैया, मिलही ना गा। अइसे ना? हाँ। अरे जल बिन मछली पतौआ बिन रुखुआ। जल बिन मछली पतौआ बिन रुखुआ। ए संगवारी कोला बतावंव मोर मन के दुख ला। ए संगवारी कोला बतावंव मोर मन के दुख ला। ए कुली, अरे काबर तैं हा मारे नैना बान, काबर तैं हा मारे के नैना बान, पीरो हिरदय लागे का, काबर तैं मारे नैना, काबर तैं मारे नैना बान, पीरो हिरदय लागे का, काबर तैं मारे नैना, काबर तैं मारे नैना बान, काबर तैं मारे नैना बान, काबर तैं मारे नैना बान, काबर तैं मारे नैना, काबर तैं मारे नैना बान, पीरो हिरदय लागे का, काबर तैं मारे नैना, काबर तैं मारे नैना बान, पीरो हिरदय लागे का, काबर तैं मारे अरे ददा रे, अब दुकान वाला भाई ल केहेंव, अइसन बीड़ी झन दे भाई। निकल गे, निकल गे ददा हो। अब नहीं निकले त आँखी काला पड़े रहिस। का करे भैया हो, कुली कबाड़ी आदमी, कोनो मेर दू रोटी मिल जाथे, त ये पेट ह तर जाथे। अउ नहीं मिले, त कोनो दिन लांघन, कोनो दिन फरहार, मोर काम चलत हे। एक आध झन ला पूछे चाही, इहाँ सवारी उतरे नहीं उतरे तेन ला। ए भैया। कइसे जी? इहाँ सवारी वारी उतरे रहिस जी? अरे, बिकट बेर के सवारी देखत रहिस भैया। कति गिस भैया? हैं? कति गिस? अरे, वो बार बार पूछत रहिस हे, कुली मिलही का भैया, कुली मिलही का भैया? हाँ। अब मोला त लगथे वो दुरुग भिलाई डहर चल दिस तइसे लागथे। वो दुरुग भिलाई डहर चल दिस? हाँ ता जी। का करे भैया, एक बिता के पेट में दुरुग भिलाई घलो जाए लगत हे। अब नहीं जात हँव त मिंझाने के मारे मारे जाहूँ। चलना चाही दुरुग भिलाई डहर। दुरुग भिलाई, दुरुग भिलाई, ई रईपुर ले तोला छांटे परे। दुरुग भिलाई, ई रईपुर ले तोला छांटे परे। कुली हँव गा, कुली हँव गा, टेसन ला मैं जान डरेंव, कुली हँव ना, टेसन ला मैं जान डरेंव। दुरुग भिलाई रईपुर ला तोला छान डरेंव, दुरुग भिलाई रईपुर ला तोला छान डरेंव। कुली हँव ना, टेसन ला मैं जान डरेंव, कुली हँव ना, टेसन ला मैं जान डरेंव, कुली हँव ना, टेसन ला मैं जान डरेंव, कुली हँव ना, टेसन ला मैं जान डरेंव। कहाँ में गिर गेंव गा? ए भैया। कहाँ में गिर गेंव? ए भाई। हैं? कहाँ ची? का करो, चुंदी उंदी खन देबे यार? ए भैया। हैं? अरे तेरा तो आ यार। का हे? ते कोन हस भाई? मैं? हाँ? मैं कुली कबाड़ी आदमी। मैं कुली खोजत हँव भैया, मोला कुली के जरूरत हे यार। हैं? मैं जात हँव मोर ससुरार। हाँ। ये झोला धर के जवई फफत नहीं हे। हाँ। मोर ददा के बेटा कुली लगा लेबे। हाँ। एकर कीमत कतका लेबे, जल्दी बता, ससुरार पहुँचा दे। ते कुली खोजत हस? हाँ। मैं सवारी खोजत हँव। एकेच मतलब हे। चल, फिटो फिट जाम गे। हैं? कतका म लेगबे, जल्दी बता। कोन गाँव तोर ससुरार, तोर ससुर के नाम बताबे तभे ले। हाँ, मोर ससुरार हे ग्राम गबदी। हाँ, ये गबदी? अरे ये दे मोहदी गबदी यार। हाँ। अब मोर ससुर के नाम हे। का नाम हे? मोरज। मोरज? मोरज। हाँ। ए समान ला बताबे कतका लेबे? हैं? पहले उठा के देना। चल उठा के देख। बिकट गरू हे। अरे कपड़ा अउ रोटी हे, वो का धरहूँ यार? अब ते माल धर मेरे भाई। हाँ। कतका देबे त तिही बता। 3 रुपये दूहूँ यार। देखथस भैया हो, ले देख लेगी जाहूँ किथँव, त 3 रुपये दूहूँ, 3 रुपये में समोसा नहीं आय एक ठन। एक तो 2 दिन होगे भूख लगत हे। हैं? एकर ना? हाँ। तोर लेगवाए बर होता? हाँ, हाँ। अउ मोर लेगे बर होता? जल्दी बता। एकर ना रुपया, 1.5 रुपया लूहूँ। चल धर। हाँ। ससुराल देखे हस? देखे हँव। पर देख भाई, हाँ। मैं अपन दाई के एक झन लइका, मोर बेटा भूख मत मरे कि मोर बर रोटी जोरे हे। हाँ। ए रोटी ल हाथ मत लगाबे। जाओ भाई, 3 साल रोटी खा। चल धर, चल। हाँ। ले जल्दी चल। मैं जतका रफ्तार में ओतका रफ्तार। अरे मैं तोर से आगे हो जाऊँ, चल जल्दी चल, चल। जल्दी आ, जल्दी आ। अरे ओए, ओए, ए भैया, ए। अरे भैया, मोर दाई मोर बर जोरे हे यार। ए भैया, काय खात हस? आय? गुटखा? जम्मो रोटी ल खात हे, गुटखा खात हों कहात हे। एक तो मोर दाई हे जोरे बेटा, मोर रस्ता म भूख लगही त खा लेबे कहिके। ये चंडाल खात हे, कले दाई, आधा बीच आ गे हों, रोटी ल खा लेथों। रोटी ल खा लेथों, कते बेरा महीन, कते बेरा म ते कले चलो। ए भैया, ए भाई। बड़ दिन में ऐसा रोटी खाए ल मिलिस हे। ए भैया। पहली बार खा। का जी? मोर रोटी खान दे तहन जाबो। हैं? रोटी खा तहन जाबो। रोटी उटी झन खा भाई। काबर? आजकल तेला पुला सहे नहीं। मोला नहीं सहे दाई, एला सब सहिथे। अरे भैया, मैं खात हूँ, भूख मर जहूँ तो कैसे? झन खा भाई, दिन रात में डॉक्टर उक्टर घलो नहीं मिले। ते कभी चुप रहा, मोला खान दे। झन खा भाई, झन खा, मोर बात ल मान जा। सास ससुरार के कारबार हे, ससुर होही, सास होही, मोर बाई तो जल्दी दमाद हे, खाए बर दे। ए संगवारी भाई, ए संगवारी भाई, कहे न लते। संगवारी भाई, कहे न लते मान जान। संगवारी भाई, कहे न लते मान जान। कहे न लते मान जाना। कहे न लते मान जाना। कहे न कथस जी? मोर टट्टी लगत भाई। जोरदार टट्टी लगत। जोरदार टट्टी। भागा चाहे तरिया में जावे, तरिया में। दे, दे, दे। अब देख के जाबे रे कुकुर मार करके। हट, हट। धर ली फेर कुकुर ह। उत्ता धुर्रा होगे, उत्ता धुर्रा होगे, लकर धकर। एकरे सेती केहेंव, अरे झन खा रे बाबू, आजकल तेलहा फूलहा सहे नहीं। हमर दाई जोरे हे, हमर ददा जोरे हे कहत। काय महकथे ददा? अरे पूरा ते बिगड़ गे हस यार, हदे आगू पाछू पूरा। ये काय जी? कहाँ हे? अरे क्या बदबू करत हे यार, ए, बाहर हटे मन ले। तुमन जिंदगी में कभू तेलहा फूलहा खाए नहीं हो का? ठिकाना लगा दे ददा। ओहो। यार, अमरात नहीं हे। आय? अमरात नहीं हे। अमरात नहीं हे, मैं कैसे करूं? आय? अरे बने अमर न यार, हाथ नहीं जावत। ले, पहुंच देन भाई, आधा आधा बांटबो ना। तुमन रोटी खाहू, तुहर गंदगी मैं साफ करहूं। पहुंच देबे त का होई जा? मतलब गंवइहा ल त इसने समझ ले, गंदगी साफ करइया। सत्यानाश कर दे बेईमान कहाँ के। चल, ए दे ल देख लेना कतका बने तेन ले। ओहो। सत्यानाश कर दे ते सुंदर कपड़ा ला। बोरिंग ले कांच के नान लेला। ये दे, शैम्पू म धोए नहीं, बढ़िया ममहाथे। का करबे दाई हो, कुली कबाड़ी आदमी, चिरहा पटक पहिरे, अइसन लगे बाप पुरखा पहिरे नहीं हे। पहिर के देख ले तो आही तक कपड़ा ले। तोर मया के डोरी म संगी झुम झुम ले बंधा गे। तोर मया के डोरी म संगी झुम झुम ले बंधा गे। अइसे होगे पोसे परेवना, अइसे होगे पोसे परेवना, पिंजरा म धंधा गे। तोर मया के, ये दे, तोर मया के डोरी म संगी झुम झुम ले बंधा गे। तोर मया के डोरी म संगी झुम झुम ले बंधा गे। मैं तो झुम झुम ले बंधा गेंव रे, मैं तो झुम झुम ले बंधा गेंव। मैं तो झुम झुम ले बंधा गेंव रे, मैं तो झुम झुम ले बंधा गेंव। ये दे, मेहनत करके काहे बने दिखे चुक ले। हाँ, अब इधर देख लो कतका बने थे। एला देख लेथंव कतका बने थे। सत्यानाश कर देगा। जल्दी जल्दी हाथ चला जी कुली। यहू ल धोए नहीं, अहू ममहाथे। अब अइसन ला कहूँ पहिरे ने बाप पुरखा अइसन के पहिरे दलवा जलवा के। यहू ल देख लेथंव। आही ततके बेर दे देना अगर कपड़ा। तोला देखे बर नैना तरस जाथे वो रानी, देखे बर नैना तरस जाथे ना। तोला देखे बर नैना तरस जाथे वो गोरी, देखे बर नैना तरस जाथे ना। चलना चाही ससुराल डाहर। एदे च मेर गे रहेंव दाई, एदे, एदे गाड़ी खड़े तेकर पीछू में मोर फड़फिड़ फड़फिड़ चालू हो गे। तुमन तिहार बार के तेल रोटी झन बनाहू, बैरी होने माँ लुगरा कचरा धरे ते तोड़ो तोड़ो जाहू नहीं ते। आई हरे कृष्णा, हरे मुरारी, अउ हे नाथ नारायण वासुदेवा। आई ओ। आई अपन मारे मारे मोरी दाई, आई अपन मारे मारे मोरी राजा, आई अपन मारे मारे मोरी दाई, अपन मारे मारे। अपन मारे मारे मोरे दाई, अपन मारे मारे मोरे दाई, अपन मारे मारे मोरे दाई, अपन मारे मारे मोरे। अपन मारे मारे मोरी दाई, अपन मारे मारे मोरी राजा, अपन मारे मारे मोरी दाई, अपन मारे। आई अपन मारे मारे। आई अपन मारे मारे राजा। आई अपन मारे मारे। आई सुनत हस भैया? सुनत हस भैया? हाँ। आई बाई के सुरता ला करेंव, आई गोहो गोल खाएंव राजा, आई अपन मारे मारे मोटा। ये बाई के सुरता ला करेंव, गोहो गोल खाएंव राजा, या अपन मारे मारे ओ भाई, या अपन मारे मारे, या अपन मारे मारे ओ भाई, या अपन मारे मारे। ओम। ए, सुनथस वो सुकवारो? काय तोर मुंह म दिया ल बारों? अब वो रेडियो वाले भैया हे ना? हाँ। अउ तो 50 रुपया पुरस्कार दे हे। ये रेडियो वाले हा? हाँ। आई मोला बड़ा नीक लगिस हे। अब ये रेडियो वाले डउका के गोठी गा। अब हंसलिस हे गोठियालिस हे बिचारा। अब बला के दिस हे नोट। अब का किहिस हो? आई लगे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया लागे रहिथे, लागे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया लागे रहिथे, लागे रहिथे दीवाना तोरो बर मोरो मया लागे रहिथे। आई मोला बड़ा नीक लगिस हे। अबे रूप नारायण नया के गोठी गा। अब हंसलिस हे गोठियालिस हे बिचारा। अब बला के दिस हे नोट। अब का कहे गा? का कहे? आई राखी रे राखी, अउ राधी राखी गा। अच्छा। अब मोला पैसा दे दे राजा, कटे गे पुरती गा। पान खई लेबे मोर राजा लइकी। कुरथा ल पहिरंव अउ ससुरार डहर रेंगंव। हरे कृष्णा, हरे मुरा। ओए! ए भैया! हाँ जी। अरे यार, ते मोर कुरथा ल काबर पहिर लेस यार? वाह, सफल हाथ किधर मिसिर कर दे रे। हाँ। ये तरिया में लगे रहे कांचे बर। हाँ। अउ कांच के ना। हाँ। ये ते मेरे झुकाओ ये दे। हाँ। अभी झुके जान पहिरे। त ते जल्दी निकल, अब ससुरार जाबो। अब तक मेहनत का कांचे पहिरे रांधन आ रहे। त मैं इसने में ससुरार जाहूँ यार। ले, ले, आधा बीच में दे दे तू भाई। तोर दिमाग खराब हे का? आधा बीच में दुहूँ कहाथे दाई। अब इसने मोर ससुर देख डरही तहना ला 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 पो हो भे हो। ले ना भैया, अतेक मेहनत का खराब हे का यार? निकाल तो। पहले ना। बता ना भाई, अतेक मेहनत करे मैं कहाँ कहाँ टट्टी मर गेंव वो? मोर दाई के रोना परिस, तेलहा रोटी ल जोर दिस। आधा बीच में देबे। आधा बीच में दो ना भाई। चल कोई बात नहीं, संभाल धर। हाँ। हाँ, श्रीमान खेमू राम नाई के तरफ से हमारे नाच पार्टी को 20 रुपए का पुरस्कार दिया हमारी संस्था की ओर से भैया जी को। चल, संभाल धर। ले धर भाई, ये करिया। हैं? ले धर, ये करिया। ये कैसे गोठियाथे यार, मैं तोर कुली हंव, ते मोर कुली हस भाई। मैं तोर कुली हंव। त ते धरबे त मैं धरहूँ। मैं तरिया गे रहेंव कांचे बर। हाँ। ये तो इसने पचरी रखे हे। हाँ। ऐसे गोड़ ल मराय यार, फसरा निकल के घेर धरी सारा चावल। मैं कहाँ कहाँ टट्टी मर गेंव वो? चल, आधा बीच के बात हे। हाँ। मोर मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे रे ओ। मोर मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे रे ओ। मोला आही तोर सुरता, मोला सताही तोर सुरता, तैं हा आबे गुरूर मा ओ। मोर मया के चिन्हा गोरी राखे रहिबे, राखे रहिबे रे ओ, राखे रहिबे रे ओ, राखे रहिबे रे ओ। अभी कहाँ आधा बीच में आए यार? दिमाग तोर खराब हे का? ये तो मोहनी पर नाम जाबो त आधा बीच होई। अभी आधा बीच नहीं आहे। ले चल। चल जल्दी निकाल। ये दे, आधा बीच में आते, हाथ ला डाल दे। आगे ना, आगे ना, आधा बीच आगे। कुर्ता ल पहिरबो तहन ससुरार जाबो दाई। हाँ। हाँ। ले ना के चिल्ला नहीं यार। कोन ला चिल्लाओं यार? वाह, तोर ससुर के घर में आगे नहीं, आधा बीच मोर बर। आधा बीच आगे ससुर के दुआरी में लाग। आधा बीच कहत कहत दुआरी में लाग टेका दिस, गप ले चिल्ला दो, आला ला लपो होगे कहानी से। ले ना यार, चिल्ला ना। ए! कहीं छेरी बोल ससुर, मैं कि हेरन ससुर, हेरन हो ससुर का। ए ससुर, हेरा तोर दमांद आगे हो। ए ससुर, ए ना यार। हेरा तो है यार। ए ससुर, हेरा तोर रंग कठरा वाले दमांद, बड़े दमांद आगे हो। Hello, hello. ए ससुर। चल गा, मैं समधी जगर चिट्ठी भेजे रहे हों। समधी महाराज अपन बहू लेके जहूँ अइसे करके, समधी नहीं आहे, लइका मन ला भेज दे दिसल। ससुर! पहली फाटक खुल गे। दे ना यार, जल्दी कपड़ा ला। ए, दूसरा ये बटन खुल गे। ए ससुर, हेरा तोर दमांद आगे हो। तीसरा खुल गे, तीसरा। कपड़ा, ए, कपाट ला खोलो जल्दी। ये तीसरा खुल गे। दे ना यार, काबर देरी करथस भाई? हेरा तो है, अरे दे। ए ससुर! पांचवा खुल गे, भीतरी डहरा। ए भाई, वो तो अंदर डहरा कहा ये पांचवा खुल गे। ये तो नहीं खुले हे। पागल ससुर सामने में खड़े, पाँव परे धरे में पाँव परे बहुत गलत समझही। ते कले चुप रहा, ए मेर हेर के रख। पाँव परत हँव हो ससुर। खुशी। पाँव परत हँव हो ससुर। तोर ससुर हे। मोर ससुर हे, ते काबर ससुर कहिथस? कनपटी ल सेक दूँ। पाँव परत हँव हो ससुर। तोर ससुर हे। पाँव परत हँव। तोर ससुर हे। भागो रे। भागो, हले, भागो। लगा, लगा, लगा। मोला नहीं चिन्हे ससुर, पाँव परत हँव हो। ससुर हे। भागो। एकरे बेटी नहीं हे वो, हाँ। एकरे बेटी हा, हाँ। एकर बेटी मोरे हे। तोर बेटी मोर डार्लिंग हे। अउ ते कोन ओकर अस रे? मैं ओकर डार्लिंग हूँ। भागो रे, भागो। अरन दरन कोदो दरन तोर बेटी ल भेजबे त। ये साले थूके के बीमारी का रे? उठा, हेरौठा। ते हेरौठा पर गे। मैं अरन दरन कोदो दरन तोर बेटी ल भेजबे त भेज। हमरे घर के बे। जा रे। काय? ते कैसे करथस? हम तो पहले बाहर के बैठबो के हैं। हाँ। हम तो बाहर। हमरे घर बाहर में। ई मेर मन लगी, ई मेर बाहर के बैठत हन। ए, हाँ, अरन दरन। अबे बाहर के बैठी, हमर घर कोई बहरइया च नहीं है, है नी? ते भागबे त भागा रे। हम तो पहले के बाहर के बैठबो के। पहली च कहिस हे। मैं त अरन दरन के हों भैया। ए, एक हफ्ता का भाग कही डरे। तो मैं भागा नहीं सको। अरे आ तो का, दू चार झन मार के निकाला लगो। कोन मइका ला लाही तेल बता पला। बोले, बहुत हुआ टंगिया में काटू नहीं, जाता रहिबे। ये हमार घर सियानिन ला केहेंव, नहीं वो बर बिहाव नहीं करना, लइका नान नान। नहीं मानिस, शादी करबो, शादी करबो कि शादी करवा, याद होवत मोर बर्बादी हे। ए डोकरी! आवो, नवई मुंडी। नवई मुंडी कथस रे। तो सोच बारा। साले तो थूके के बीमारी हे का? एती आते हे वो। कहाँ हे ये गा? आ जाबे जोड़ी मोरे आजा परदेस रे, जी भर के देखत रहितेंव राजा ला निहार के, जी भर के देखत रहितेंव राजा ला निहार के। आजा बे धानी मोरे आके परदेस ले, जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। जी भर के देखत रहूं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आजा बे जोड़ी मोरे आजा परदेस रे। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। ओम जय अम्बे गौरी मैया जय श्यामा, जय गणेश, जय गणेश, जय गणेश। सौआ 80 में अद्धी मिली, 40 में पौआ। बोलो गणेश भगवान जय। भागबे नहीं रे। वो समझा के रख, वो समझा के रख, वो समझा के रख। मार तो। भाई, आ ना, आ ना, आ। काय हो गे सियान? कतरे रोका तो आँखी कान नी दिखे का कि तो? आ ना, आ ना। जतको बेर के होगे, ततको बेर के मुंह आँखी लगा तो ईमान से कर। आ ना, डरपोकनी। डरपोकना ए मेर ना रे। रोका ए मेर। गाली मत दे। हाँ, ये गाली दूं रे तोला। गाली देबे त अइसे हाँ, तोला गाली दूं रे रोका। अइसे 9 इंची पेलहूँ बता दूँ। आ ना डरपोकनी। ए मेर ना रे डरपोकना, रोका बेलबेला। अरे मैं हिम्मत वाला तब भागत हूँ। हाँ, तो हिम्मत वाले तो मेर ना रे। अब ये डरपोकनी डर्रा का गुड़हरा बात है। हाँ, कोन रोही? आ ना, रोका, जतका बेर के, ततका बेर के अब ले, ईमान से अब बोल। तो एकर मुंह है। अब बोल रोगहा। बोलो। रोका, रोका। ओए, नाचा वाले बंद कर, बंद कर। बंद कर। कहाँ है जयंत भैया, कहाँ है? अपन आदमी रोगहा के है भैया, गांव भर ला भर्री भात खवाही, गांव भर ला डार दिही। इही दिही पैसा नाचा का? दे देबे, दे देबे। डार ला। अब बोल रोगहा कही देखा। रोगहा। अरे आजा बाबा ने हे बमलाई। बाबा ने हे बमलाई हो माँ। आजा बाबा ने हे बमलाई, जोगा रे करके। बाबा ने हे बमलाई हो माँ। आजा बाबा ने हे बमलाई, जोगा रे करके। बाबा ने हे बमलाई हो माँ। हाँ। यहाँ अरे रोगहा हमरे घर मिली। देखा, देखा था। हमार घर चौंकहा न मन ह। अरे हमार घर आके देवता चढ़त हे। हाँ। रोगहा ला देवता चढ़े बर हे। यहाँ जीभ ला बेट रहे का हो? जीभ ला बेट रहे। ठाड़ो जी, ठाड़ो जीभ ला बेट रहे सियान। ता हमार एक रंग का ठरक बाना पतला वाले। हाँ। अउ गब्दी के बाना ल देख। ये दाई सा, वाह, वाह। एकर बाना ल उतारो का? ले न उतार ना, हमला डर लगत हे दाई। का देवता जात जी? उरी। का देवता? उरी। का लेबे? पटुरी। का बड़ा हिसाब से उरी, ऐसे का? त तोर पूछे ल केहेन का? हमरे घर देवता चढ़बे का? मोर देवता रिसा गे तेल का करंव? जा बस्ती डहर। बस्ती में नहीं रिसाए। बस्ती जा, जा। तुहरेच घर रिसाथे। ते जा ओती। ओला समझा के रख दे। ते समझ। समझा के रख दे। हम आँख मार दो फेंक दो। नहीं ते का दो। कट बेर हो गया, ये बेलबेला का तार के। देखा ना उठी ला। ले, आना, आना। हाँ, ते आना। आना रे। आना, आना। ले आना रे, बेंदरा मुंह के। अरे दे दे बुलौआ राधे को, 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 दे दे बुलौआ राधे को। अरे हाँ, नगर में दे दे बुलौवा राधे गो। अरे का ते मोला मोहनी डार दिए सुंदरी, आके एंटीना ल हला दिए वो। ए! ओए! ए कोन से चैनल रे? स्टार उत्सव। एमे का का आथे? सपने सुहाने लड़प्पन के। अउ? ये रिश्ता क्या कहलाता है? अउ? ये गबराल बिगराल। गबराल बिगराल। अरे गबराल बिगराल बना है। हैं? का सियान, ये का हे वो? ये दबा बल्लू। तोर अतलंग करत हे तो घुसड़ी बता दे। रोका तो टरहकपुर त नहीं हे सियान ते हो। भागथे थोड़ा के बढ़िया दे तो तैसे लगता हो ईमान से। दबा बल्लू। हाय रे बैरी बाली उमर, हाय रे बैरी बाली उमर, हाय रे बैरी बाली। जैसे नदिया के धार जेमे धरहा कटार, जेमे नदिया के धार जेमे धरहा कटार। कच्चा सहीन छोन छोनिया रे बैरी बाली उमर, हाय रे बैरी बाली उमर, हाय रे बैरी बाली उमर, हाय रे बैरी बाली उमर। दबा बल्लू। हाय रे तोर बाली उमरिया। आ, निकालत हों तोर। ये मेरे माही तरंग, अरे सुनहरा लगे हे, ये धरती चांद चमन, ओए जुगनी जुगनी, ओए जुगनी जुगनी, हाय जुगनी। आ, जुगनी जुगुन, साले हमरे घर जुगनी जुगुन करबे, तोर खागे बहुते का। तोला कहे हों ओकरे सेती बारंबार। आई, काय हो? अरे लइका नादान हे वो। हाँ? बर बिहाव नइ करन कि माने हस माने। हाँ, त कैसे होगे कि तू? देखत हस तमाशा होवत तेला। काय तमाशा? अरे दू झन दमांद बन के आए हे। आई, दू दू झन दमांद बन के आए हे? का? हमर एक झन बेटी। त हमर तो एके झन दमांद रहिस सियान, तहूँ कैसे गोठियाथस तैसे लगथे ईमान से। त ये कथे पाँव परत हों ससुर, वो कथे पाँव परत हों ससुर। त मैं कते कर ससुर हों? त तो समझ नहीं आइसे हो? मोला समझ नहीं आइसे। आई? एक काम कर, ते लोटा में पानी धर ले। हाँ? अउ जा, कते दमांद चीन के पानी दे दे। त मैं जात हूँ, मैं ही चीन्हूँ तैसे लगथे वो। जा, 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 जा। ले, मैं जात हूँ। जा। कैसे वा लाल बेंदरा कस किस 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 दांत ला निकालथे दई? डरवाए नहीं हे, तैसे लगथे ईमान से। ये देख का कर जाके देख ले ले वो। काय होगे? ए, बलवा भालू कस हाथ गोड़ ला छटकारथे हो। ये कैसे मिर्गी आथे का हो? को जन तई मिर्गी उर्गी तक आत होही। जात लो नहीं, लात दू चार ठन टप्पल ला, हकनन दे। का दई हमला समझ नहीं आई, दई हम मुला। तहूँ नहीं चिन्हे? हाँ, हाँ, हमला चिन्हे नहीं ऐसे। तहूँ फेल खा गेस, महूँ फेल खा गेंव। हाँ। एक काम कर। हाँ। हमर बेला बेटी ल बला। अई बने कहात हस सियान ईमान से। उही चिन्ही। हाँ, ले मैं बलात हूँ। बला। अरे नहीं हस का बेला बेटी वो। आवो बेला, बैठे हो अकेला। कहाँ आथे, कहाँ जाथे, तेकर अत्ता पता नहीं हो ईमान से। तुम्हार घर गए हो नोनी? बताए नहीं हो ईमान से, भौजी ला देख कैसन हाँसत हे तेला। जाते रहिबे मोर गाँव, ए चला बाबू, आते जाते रहिबे मोर गाँव, ए चला बाबू, आते जाते रहिबे मोर गाँव, ए चला बाबू, आते जाते रहिबे मोर गाँव। मऊहर भाठा हे, डोंगरी के ओती, मऊहर भाठा हे, तुझको माया रे मोर गाँव। आते जाते रहिबे मोर ए, चलो न यार, मड़ई घूमे बर नइ जाव ना? चल ना रे, तोर दाई पइसा नइ मांगे? तैं घूमे ला आबे या, मोर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे ना। तैं घूमे ला आबे वो, मोर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे ना। सिरतोन म आबे, झन तैं भुलाबे, सिरतोन म आबे, झन तैं भुलाबे, मोर गाँव के बजार मा। मैं घूमे ला आहूँ रे, तोरे गाँव के बजरिया मा घूमे ला आहूँ गा। तैं घूमे ला आबे वो, मोर गाँव के बजरिया मा घूमे ला आबे ना। अई माँ। अई काय हो बेला नोनी? अई तैं काबर चिल्लाथस वो? अई कइसे नइ चिल्लाहूँ त, कहाँ गे रहेस कि तो अतेक बेर होगे त? अई तहीं तो भेजे रहेस का हो, जा मड़ई घूम के आबे कहिके। ए दाई, त मोर जी ह बेटी का, एक झन मोर बेटी हो, ईमान से ओतका मेला मड़ई में भुला जाथस वो कहिके मोर जी ह तोरे डहन गे रहे हो। अई, मैं एके झन नइ गे रहेंव वो। तो? अई, हमर सहेली मन गे रहिस, तेकर साथ में गे रहेंव। अई? त वो मन कहिथे, हाँ? कहाँ जाबे या घर? हाँ? तेकर ले हमरे घर रुक जा, खाना वाना खा खुआ के, नाचा जी रुकी त रुके रहेंव दाई। अई, मोर जी ह बेटी तोरे डहन गे रहिस हो ईमान से। अई, त तैं गड़बड़ा गे रहिस हो। अई, तोर बाबू बलात हे हो। काबर हो? नइ जानन दाई। ले चल त। हाँ। कस सियान? काय हो? अई, नइ हस का? काय त? अई, लइका आ गे कि तो? लइका आ गे? हाँ। त तैं काबर ये पार निकलत में घर में रहा। अई, लइका आ गे कि तो? त लइका आ गे ना? तो? एक काम कर, हाँ। झोला अउ पइसा ल दे। झोला पइसा ला? मैं हा दुकान जाहूँ, उहाँ ले गुड़ सोठ, गुड़ खुरहोरी, का का कथे नहीं? हाँ। तइसने ला के ओसहा बनाहूँ। काकर बर? तोर बर वो। कहीं नइ लगा ईमान से ला। कइसे होगे त? अई बेला नोनी आ गे कि तो? अरे, हाँ। मिही धोखा खा गे रहेंव। चल, हमर एक झन नोनी हे, हाँ। अउ एक झन नोनी आगे त कोई बात नहीं, दू झन बेटी हो जाइस। हाँ, तो शरम नइ लगे, ईमान से आनी बानी गोठियाथे बा। कहाँ हे ओला भेज? अई ये बेला नोनी बा। काय माँ? आना तोर बाबू बलात हे हो। अई कहाँ हे वो? आ धाबे हो। अई। ए दई। का होगे फेर? अई बने हमर गाँव मड़ई होथे कि सुंदर बाहर बटोर के गे हों, त ए का दसा कर डरे ते घर लगा। तोर ददा खा हे अउ सीधा सीधा उछरे हे। इही मन उछरा हे। अरे मोला कभू पियत खात देखे हस वो लइका? अई पियत खात नइ देखे हों त कोई आज मड़ई हो रे कि पिए ले होता गा? नइ पिए हों। अई तैं काय ते मुँह कान में अलकरहा लगाते हे। एक काम कर। हाँ? कते लइका उसने गात आथे, मोला पहिली बता। ए दई, ए लइका मन तो सब झन रिहर्सल करत अभी 26 जनवरी बर गा। नइ गाय। ए गाथे। कते गाथे? एक लइका गाथे। कइसे गाथे? मैं गावत हँव। अरे। अरे गर्मी के दिन मा पीपर तरी। पीपर तरी। अरे पो पो बजाए। अरे लाली पिवरी रूप ला देख के, अरे मोर जीव हा ललचाए गोरी मोला चूमन दे। एकन मोला पोटारन दे। अरे हट रे, हट। तैं काला देखथस, गोरी मोला चूमन दे। तरी तरी में लार चुचुआए गोरी थोकिन मजा। गर्मी के दिन मा पीपर तरी पो पो बजा, लाली पिवरी रूप ल देखे मोर जीव ह ललचाए गोरी मोला चूमन दे। गोरी मोला पोटारन दे। हट रे, हट, हट बोले। तैं काला देखथस। तरी तरी में लार चुचुआए गोरी थोकिन मजा उड़ा ले। तरी तरी में लार चुचुआए गोरी थोकिन मजा उड़ा ले वो, गोरी थोकिन मजा उड़ा ले ना, गोरी थोकिन मजा उड़ा ले वो, गोरी थोकिन मजा उड़ा ले ना, गोरी थोकिन मजा उड़ा ले ना। एती आ। काय गा? ए हा, अइसन बात नोहे नोनी। काय गा? मैं हा पियों खाओं नहीं। हाँ। है नहीं? हमन हा तोर बचपना में ना पर्रा भांवर कर डरे रहेन वो, शादी हो गे हे। आई, मोर शादी हो गे गा? हाँ, हाँ। शादी कर डरे रहेन नोनी। हाँ। अउ दू झन दमांद आए। ये दई, मैं एक झन तोर बेटी हरों। हाँ। त ते दू झन शादी करे हस का? अरे कहाँ को पढ़े लेकिन कढ़े नहीं हे जी ये मन हा। आई, ती तो किथस गा दू झन आए कहिके। अरे भाई, हम हा एक झन संग शादी करे हन नोनी। अब वो कथे पाँव परत हों ससुर, वो कथे पाँव परत हों ससुर, त मैं कते कर ससुर हों? आई, त ते चिन्हे नहीं हस? हमन नी चिन्हे, न तोर माँ हा नी चिन्हे। आई, ओ माँ, तहूँ नी चिन्हे हो। हवे? ले मैं जात हों दाई। हाँ, ले जाती है, लोटा म पानी धर ले, अपन चिन्ह के आबे बेटी। हाँ। अउ नहीं त लोटा म भवाक फेंक के मारबे। हाँ। तरवा चटक जाए ओकर। तोरे पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मजीरा रे, मन मोरे गावे, मन मोरे नाचे, ढोल मजीरा रे। तोरे पीरित के धुन मा रे संगवारी, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मजीरा रे, मन मोरे नाचे, मन मोरे गावे, ढोल मजीरा रे। ऐ लोटा रे लोटा, उंडा लोटा, उंडा लोटा, ए ले। ऐ काने मा बाली, अउ गोरे गोरे गाल, अउ गोरे गोरे गाल, ए ले। तोर घर ला बनाहूँ अपना ससुराल, अपना ससुराल, ए ले। ऐ फ्रिज के लस्सी पियाहूँ तोला वो, पियाहूँ तोला वो, ए ले। मीठी मीठी लागे मया के बोली, ओ मया के बोली, तोरे अंतस मा पीरा हो जथे रानी धीरे धीरे। दुरिहा रहिथस तीर मा आना, वो तीर मा आना, मोरे अंतस के पीरा हो जथे रानी धीरे धीरे। देखा तो बहिनी हो आय, तोरो घर भी दमांद भैया आत होही या, बड़ सुंदर सुंदर कपड़ा लत्ता पहिन के आत होही आय। अब ये घर के दमांद बन के आगे, एकर गत ल देख रे, अइसने कोई कपड़ा पहिने करे या? आई, अब ये काय भड़क पड़ चरोर में दई अलकरहा। अतना पान माई लोगन मन मिट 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 नी करे बहिनी। ततेक पान तो ये मिट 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 करत हे, देख ले। वो दे। नहीं जानो यार तुमन हा। ए टूरिम नहीं हे। नहीं, ए टूरम नहीं हे। ए आरुग कोदई में लाई रोगहा गदरा। तोर मुंह म आगी लगा रोगहा पेटना नहीं तो। घर के दमांद बन के आए। लेड़गा मुंह फारा। हाँस तो या तुमन हा गिजिर गिजिर तुमन ला बने लगत होही ले तो। मीठ मीठ हा, कइसे बरसात घलो के रोगहा हा गई ना गई ना। छी, अलकरहा सुनथे दई, एला सरम नी आए ला। इही छपछात रोगहा वो गौ ईमान से। अउ कुछु नोहे, घर के दमांद बन के आए गौ। ए हमर स्टेशन मुड़ीपार में ना बहिनी, एकरे असन आथे या। हव, एखर स्टेशन मुड़ीपार में मोरे असन आथे, ले केस के बलदा फूंका ले। मोर दाई के रोना परिस, तेलहा रोटी ल जोर दिस दाई, टट्टी मर गे वो, तेकर सेती दुर्दशा बिगड़ गे। कहाँ रेस रे? कोदई मेला रोगहा गतर के। मिट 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 करथे, ओतना पान तो हमला मिट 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 करे नहीं आए। ततेक पान तो करथे, मेला गतर हा। ये दुरुग के बड़े हिजड़ा हरे वो गई माँ से। आई? ये चंदवा का तरह कैसे मुच मुच करथे ये हव? कैसे कैसे सन बिहाव करे दई हमर दाई ददा हा? एखर गत ला देख तो, एखर गत ला देख तो। अहू कहाँ ले निकल के आहे? अब ओकरे असन अउ बच्छात हवे। तभो ले नहीं, एक कन ओकर ले बनेच बहिनी हवे। ई चोई, ए ले पानी। एती देखाव ते, ओती देखाव, ओती देखाव ते, ओती देखाव ते। मोला झोलटोरा बना दे। मैं तोर आदमी हवं। आई मोर आदमी होत खड़े बने देख ले। तोर नाश होय। तोर नाश हो जाए। तोर खटिया रेंगे। तोर खटिया रेंगे। तोर मुर्दा रेंगे। तोरे मुर्दा निकल जाए। तोर चूड़ी उतरे। नहीं, चूड़ी नहीं उतरे, नहीं, चूड़ी नहीं उतरे, चूड़ी नहीं उतरे वो। चूड़ी उतरही त मैं उतर के होता ही। चूड़ी नहीं उतरे, हैं? आधा किलो कुकरी म टूरी 1 किलो झोर वो। अरे आधा किलो कुकरी म रानी 1 किलो झोर वो। गब्दी 5 बजे का हो, एक बार I love you बोल वो। मोर दाई के रोना परिस दाई ददा हो। आज दाई तेलहा रोटी ल नी जोरतिस त मैं बाहिर डहर नी मरतेंव। मोला चिन्हे भर भूल कर दिस दाई, अपन आदमी ल नी चिन्हत हे, कोई बात नहीं है, मत चिन्ह। ए ले, बइठे हूँ। पाँव परत हँव। पर ले रे, पर ले रे बेटा, 3 रुपया कुली। खुशी रह बाबू, खुशी रह। एला काबर लाहस ते ह? एला किधर? हाँ? ये है ना, रायपुर में उतरे में है। अच्छा। सामान ज्यादा हो गे। हाँ। हाँ, जाबे का रे के इधर पाछू पाछू आ गे। कुकुर बराबर। आओ, आप देख ना, सत्यानाश कर दी। अउ देखत हस ओकर चक्कर में मोर का हाल होए तेला। आओ। अइसे कर, हाँ? खाना ना दे, 3 दिन हो खाना नहीं खाए। ए डोकरी, ए, काय? लइका जगह खाना देवा, नहीं त मर मुरा जाही, बाय हो जाही। हाँ। आई ए बेला नोनी बा। काय माँ? आई सुनत हस? हाँ। ओ आए एक झन नहीं। आई गली पार बइठे हे वो। आई हाँ। तेला नहीं खाना दे देतेस कि तो बेटी। उही मतलब? तो? टार वो, का खाना पीना देबो? आई मर मुरा जाही बेटी, हमरे फांसी हो जाही वो। आई हाँ या, हमरे घर आएगा बेटा। तो? ए ले बैठ, चल खाना खाबे। तोर कार खंगे हे रे? काय? तोर लइका बने खाना दिही कि देवत हे थारी ये ना, अइसने थारी खाहूं दाई, ये देवो, हैं? दफली। नवा थारी मोहंदी का भी मड़ई में ले हो, बता। अब मार मार के नहीं। का बताओ, तइसे लग जाथे। अरे सत्यानाश। झन लग हो, झन लग, किसन तो ओकरे सन लगथे। देखत हस, थारी का हाल करत तेरा? सत्यानाश कर दी। त तुमन अइसन तुमन नहीं खाए नहीं में। नहीं खाए? हाँ, हाँ। अरे? एक कनी के भीयम कुड़ो नहीं, तान कुकुर मन चाटथे, तइसे चाट चाट के खाही। खाथे का? अच्छा, ओकरे सेती हे। हाँ। अरे बेला नोनी बा। काय माँ? ये टूरी रातों दिन कुरिया म घुसर के मोबाइल ला देखत रहिथे वो ईमान से। आई ओकरे सेती के हो मोबाइल मत लेवो कि की? आई तोर घर के काम बुता नहीं दिखे हो? आई का बुता कटर हुआ? आई तो खाए देस नहीं। हाँ। तेल धो मांज के बेटी। जूठा काटा ला। हाँ? कोटना म डार देतेस कि तो। काला? आई जूठा काटा ला। पानी ला। तो पानी ला। हाँ, ले मैं जात हूँ। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है, वादा तो टूट जाता है। ए ससुर! का हो गे फेर तोला रे? अरे तुहर घर के गोदगोदा फूट गे। तोर आँखी फूट गे। तुहर घर के गोदगोदा फूट गे। तोर आँखी फूट गे। का हो गे? खाना दिस ते नी सुहाइस हे, अउ कोटना म आके पानी ल पियत हस रे। ये कोटना हे? त? एला काबर रखेस? अरे गाय ल पियाहूँ कहिके ना नमक कोड़हा डाल के रखे हँव। हाँ। अउ सबो पानी ल ते पी गे। तुँहर गाय पानी नइ पिए हे। कहाँ पिए हे? मैं पिए हँव। ते पिए हे। अब तुँहर गाय पानी नइ पिए हे, तुँहर गाय दूध देना बंद। बंद। पानी ल मैं पिए हँव। कइसे? जा बाल्टी लाबे। कइसे करहूँ? दुहबे अइसे चरार, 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 चरार। चरार, चरार कर। अरे कहाँ के? झन लग हो, झन लग, कहिथँव त ओकर सन लगथे। अरे देखत हस, खाना दिस त नी सुहाइस हे। हाँ। अउ जाके कोटना म भरे परत हे। कोटना म भरे? त? वो ह ना, लोटा गिलास में दूध नइ पिए वो ह। त का में वो ह ना, थोरना डाल डाल के टकराए हे। अच्छा। कुछ रे ओकरे सेती कोटना म चल दिस का? कोटना म चल दिस। ओहो रे, कहाँ के, कहाँ कहाँ लाले से यार, मैं कहाँ फांसी म पर गेंव सारे ला। तमाशा हो गे। आई ए नोनी वो। आई, काय वो? आई ले ना, ना वो। आई बता ना वो, अब्बड़ चिल्लाथस ते, का सुरतान घलोक नइ देस? कइसे चिल्लाहूँ नहीं त बेटी? काय ले बता? आई खरेर बटोर के नहीं, कचरा ला। हाँ? घुरुवा म फेंक के आ जातेस कहिथँव बेटी। आई, कचरा मन ला हो? हाँ, ले मैं जात हँव। ई बाहर बटोर के फेंके ले। मोर जौने समय करी गा, मोर भोला न लागे भैया। अरे मोर जौने समय करी गा, मोर भोला न लागे बाबा। मोर जौने समय करी अब कइसे लगी? आ, थू। कहाँ, कहाँ, का हे? कस रे? आय। अंधारा, तोर आँखी नइ दिखत हे, घुरुवा हरे। ए मेर कोटना, ए मेर घुरुवा हे। त? तोर टूरी के आँखी फूट गे। हाँ, बताओ, झौहा झौहा मार देते, तइसे लगथे फूटहा ला। झन लग हो, झन लग, कहिथँव त ओकरे सन लगथे। या देखत हस, एक मई कर देते, यहाँ दे। ओला ना, अभी सब लइका मन खाइस, पतरी परिस हे। तेन ला चाटे लगे, तेन ला ओकर सन लगथे ते। सत्यानाश कर डरिस। हाँ, अइसे कर, चल बिदा के तैयारी कर, घर जाबो, बस छूट जाही। बस नइ छूटे, तुमन छूटहू। एक काम कर डोकरी, चल, वो लइका मन कहाँ हे, बिदा करे ओकर। ए झोला। ए धरा वाला। वो तीर में मत ए का ललिता? आई का होगे ओ बड़ी, का होगे? आई चल ना तैया। चल ओ फुलकैना। आई चल या, चल। लगे झन ककरो नजर वो मयारू हीरा। तोला लगे झन ककरो नजर, तोला लगे झन ककरो नजर। चुप लगाओ। हट रे। मैं का कर, तोर महतारी वंदना मिलथे वा? चुप रे। हैं? मैं का करी डरे हों दाई वो, मोला साग बना। मैं अइसना दुख ला नइ जाने रहितेंव। अरे, अरे होत गे रे। त चाहा दे हे, त चाहा काबर मड़ा देस, पियस नहीं वो? हैं? किसको कहूँ मैं हेलो और किसको कहूँ मैं हाय, हर टेंशन की एक ही दवा दाई, अदरक वाली चाय पीना हो। मैं का करी डरे हों दाई वो, मोला साग बना दे। मैं का करी डरे हों दाई वो, मोला साग बना दे। मैं का करी डरे हों दाई वो, मैं का करी डरे हों दाई वो। मैं अइसना दुख ला नहीं। भाई के चुप, भाई के चुप। बने अउ चुप कराबे त। माई लोगन के दुख ला हम माई लोगन जानबो, ये उठमिलवा काला जानही वो? हाँ। कहीं के मरम ला। हाँ। आंसू ल पोंछ बे मौसी, आंसू ल पोंछ। खुशी रह बेटी। अये दीदी, ले ना पाँव परत। आई पाँव परत हों दीदी। पाँव परत हों। खुशी रहा, खुशी रहा बाबू, खुशी रहा। सुन, हाँ। दू चार दिन के गे ना, हाँ। नोनी ल घर देखाय बर ला लेबे। हाँ, लेकर हमन नइ आबो ना, त तुमन हमर सास दुनाहू दोनों झन। अउ आबे ना, हाँ। ते हत्यारा ल मत लाबे ना। नहीं ना, ना, एक घाव नान दे ना, तो नहीं। हाँ, कान पकड़ के सीख गिला। हाँ। ले चलो। ले जाओ। ले चल। ला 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 एक कपड़ा उतार अब। काकर कपड़ा उतार? ए कपड़ा मोरे, जल्दी उतार दे। मैं पहिरे ते मोरे। अरे ओए रईस के औलाद। मैं पहिरे ते तोरे, मैं पहिरे ते मोरे। ज्यादा होशियारी मत मार। नहीं देव की देव। जितना बेइज्जती करना रहिस दाई ददा हो कर डरिस। कपड़ा उतार दे। कोन हे? ये कपड़ा मोरे। तोर रस्ता में जा, मैं अपन रस्ता में जात। अरे ओए, तेरे माँ को प्रणाम करूं मैं। नहीं देव की देव ना। निकाल दे। नहीं देव। निकाल दे। नहीं देव की नहीं दे। नहीं देव। अरे ओए! समझ में नहीं आता, कपड़ा मोरे। कोन हे? मैं पहिरे ते मोरे। बच्चों, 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 कोई बुढ़िया को मार रहा है। बच्चों, बच्चों, बच्चों। पुलिस के लाशा फूट गे दादा। लाइन नहीं लगा सके ना, त कुकुर मन चाप तो जैसे चाप। मार डाला रे। कोन डाहन चल दी? मार डाला रे। ये साला गद्दी के लोग बहुत खतरनाक है बेटा, मार डाला रे। साला मेरा तो साला कमर गया रे। हाँ, ते ले, ते कहाँ चल दे? साला सामने आओ बेटा, तेरे को बताऊंगा। आ बेटा। अबे, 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 अबे। साला बहुत खतरनाक है रे। साला मैं गद्दी को साला आंडू पांडू लोग रहता था करके समझ रहे थे, लेकिन नहीं, यहाँ तो साला पूरा 420 रे। साला मेरा तो कमर गया रे बेटा। अगर सामने म आते बेटा, देतेंव डंडा लाठी। साला तू मेरे को मारेगा, तू मेरे को मारेगा बेटा, इतना मार पड़ेगा बेटा, तेरा छठी का दूध याद आ जाएगा बेटा। साला मेरे को मारेगा, मेरे को मारेगा, साला मेरे को मारेगा, तेरे को इतना मार पड़ेगा बेटा। इधर आ बे, इधर आ बे, इधर आ बे, मेरे को मारेगा बेटा, साला। मार, मार, कुदा कुदा के मार। साला मेरे को आंडू पांडू इंस्पेक्टर समझ रहे थे। हाँ। बेटा, मेरा नाम है यस के गवैया। साला तेरे को ना, तेरे को साला हवालात में लेकर बंद करूंगा। इतना बड़े बड़े मच्छर चाबेगा, ऐसा ना, ऐसा होगा तो समझ आएगा। चलो बे, चलो बे, साला मेरे दोस्त, मैंने पाकिस्तान और गांजा, हिंदुस्तान, ऐसे ऐसे जगह में मैं ड्यूटी करके आया हूँ। बेटा, जब बच्चे रोते हैं तो माँ कहते हैं, "चुप जा, सो जा, चुप जा, नहीं तो इंस्पेक्टर गवैया आ जाएंगे।" चलो बे, चलो बे, साला तेरे को ले जाऊंगा ना, जब समझ आएगा बेटा। चलो बे, चलो बे, चलो बे, चलो बे, चलो बे, चलो बे, चलो। अरे वो साहब। हाँ जी। अरे, हमने तो सुना था कि कानून का हाथ लंबा होता है। हाँ, हाँ, हाँ। पर यहाँ तो चोरों का हाथ लंबा दिखाई दे रहा है भाई। साला, इसका रकबा लंबा है, रकबा। इसके लिए तो पटवारी को बुलाना पड़ेगा। नहीं, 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 गलत बात। साला, पटवारी से काम नहीं बनेगा, इसके लिए RI बुलाना पड़ेगा, RI। ऐसा क्या? साला झोर रकबा वाला। आता हूँ बेटा तेरे लिए। साला मेरे को बेवकूफ समझता है बे। साला झोर रकबा वाला, इधर आ बे। साहब। साला यहाँ किस लिए लड़ाई हो रहे थे? एक कुर्ता मोरे, पैंट मोरे, बाई मोरे साहब। एक कुर्ता मोरे, पैंट मोरे, बाई मोरे साहब। ए बाई मोरे साहब। ओ, पोटी। ओ, तोर बाई चोट्टी। साला, बैठो भाई। साला, तोर बाई चोट्टी कहता है बेटा। तेरा नाम क्या है बे? हैं? तेरा नाम क्या है? मोर नाम भाटो। भाटो? ओए। बे! साला, नाम पूछता हूँ तो भाटो बोलता है। ओए। अबे कौन भाटो? ओए। अरे किसने भाटो? ओए। अबे उस नाम को मैं नहीं पूछ रहा हूँ। जी। अरे तेरे माँ बाप ने छठी के दिन रखा उस नाम को। मोर दाई ददा मन हा छठी के दिन भा अक्षर से भाटो, अउ घर में गुड्डू किथे, गांव वाले मन सब भाटो किथे। ये गद्दी के लोग इसको साला को भाटो बोलते हैं। ओए। साला भाटो का औलाद। ओए। चुप बैठ बे। ओए, तेरा क्या नाम है बे? हाँ साहब। साला। दमांद। ऐसे ऐसे नाम है तुम्हारे गद्दी में, हैं? इसका नाम भाटो। ओए। क्या बताऊं साला झोर रकबा वाला, इसका नाम दमांद। ओए। मार तेरे को अभी नहीं पड़ा है बेटा। नहीं ना साहब, नाम ला पूछे तो बता दो साहब। तेरा नाम दमांद है। ओए। बैठो बे। हाँ, बैठा था ना साहब। ओ भाटो। ओए। उठ बे। जी। काय के लिए लड़ाई हो रहे थे बे? लड़ाई? हाँ। कुर्सी दे गा। साहब बर कुर्सी दे ना। दे कुर्सी दे, जल्दी दे। बैठ साहब। मोर बचपन के पर्रा भांवर हो रही साहब। ये क्या पर्रा भांवर बे? पर्रा भांवर, नान नान में शादी बचपना में। उसको बाल विवाह बोलते हैं। हाँ, बाल विवाह में शादी हो रही साहब। मोर ससुर घलो चिट्ठी आई, समधी महाराज जय जोहार, मोर बेटी मोर करम निसाम आथे, आग दौड़ बेटी लेवा के लेग जा। एक खबर मोर ददा ल मिलिस, ददा मोला बताइस, ददा किथे बेटा मैं बहू लाए बर जात हूँ। मैं कहा ददा सियान आदमी मत जा, मैं जाए बर तैयार हूँ। ददा मोला तैयार करके भेज दिस साहब। ठीक। मैं अपन घर के मालगुजार के औलाद हूँ साहब। ठीक। साहब, मैं मोर दाई के एक झन लइका। ठीक। ओई डहर जाथे मोर बेटा भूख माता मारे कि मोर बर रोटी जोर रहिसे। ठीक। मोर ददा कुली लगा लेबे किहिसे 3 रुपया में कुली लगाए साहब। ठीक। दाई ह मोर बर रोटी जोरिस साहब, आधा बीच में गए रोटी ल खाएंव। ठीक। रोटी ल खाएंव तहने। हाँ। तहने। ये क्या तहने बे? क्या तहने? रोटी ल खाओ ना साहब, तहने। हाँ, हाँ, रोटी ल खाओ ना, हाँ, हाँ। तहने, तहने। ये क्या है? हाँ, ऐसे के वैसे, ऐसे। ये क्या है बे? ऐसे नहीं समझो। साला केकड़ा पकड़ने गए थे? ऐसे समझथो। ये क्या, दो उंगली? टट्टी के साहब। तभे मैं सोच रहा था साला कहाँ से बदबू आ रहा है। एक कन आथे। साला हरामजादा। एक कन आथे, ज्यादा थोड़ी आथे। साले तुम ही सूंघ उसको, तुम ही तहने साहब, ये किथे हमर गब्दी बस्ती के नियम हे, जेन ह बाहिर डहर जाही ते कुर्ता पैंट उतार के जाही। हमर गांव निर्मल ग्राम हे किहिस साहब। मैं भल ल भल जान के चड्डी भर में चल देंव साहब। ठीक। उहाँ लाके देखथों कुर्ता पैंट ला पहिन डरिसे। ठीक। ओकर बाद में साहब, कुर्ता पैंट ला मोर पहिन दे दे भाई, केहेंव नहीं देंव, चल आधा बीच में दूहूं किहिस साहब। ठीक। आधा बीच कहत कहत ससुर के दुवारी में लेके टेका दिस, ले चिल्ला के भल ल भल जान के चिल्ला परेंव। ठीक। हेरन हो ससुर, ससुर सामने म आगे ससुर। ठीक। पाँव परंव ससुर। ठीक। पाँव परंव ससुर। वाह! ओए। साला, कौन तेरा ससुर बे? बिहान हे। अच्छा, बिहान है। बिहान हे साहब। साला मेरे को ससुर बनाएगा? नहीं त बिहान हे ना साहब। उहू किथे पाँव परत हों ससुर। ठीक। बने बने पहिरे ओढ़े देखिस, ओला अपन दमांद समझ गे साहब। ठीक। मोला अरे गरे इंसान समझ गे। ठीक। बाई ह कोटना म डारिस, घुरुवा म डारिस, बाई ह मोला रोगहा रे, भड़ुआ रे, तोर खटिया रेंगे, अउ तोर नास होय केहे साहब। बाई ह। कैसे? बाई ह मोला गाली दे हे साहब। कैसे गाली दिया? रोगहा रे। ठीक। भड़ुआ रे। ठीक। तोर खटिया रेंगे। ठीक। अउ तोर नास होय, होय। ए दे, तोर नास होय। साला मेरा नाश करेगा तू? नहीं, नहीं, मोर नास। अच्छा, तेरा नाश। हाँ, बाई मोला केहे नर तोर नास होय। ए दे। अच्छा, चलो, ठीक। ओकर बाद में साहब, ठीक। खाएन पिएन बिदा होइस, आधा बीच में आएंव। ठीक। मैं एला बोलेंव मोर कपड़ा ल दे दे। ठीक। नहीं दूहूं त का कर लेबे रे? ठीक। मोर दिमाग खराब होगे साहब। ठीक। अगर कपड़ा नहीं देबे रे हरामखोर, ठीक। नालायक, ठीक। कुत्ता, ठीक। कुत्ता। इधर कुत्ता, इधर कुत्ता। एला बोलत हों कुत्ता। अच्छा, इधर, इधर। त इही चलत कहत हों रे कुत्ता। साला 420। 540। चलो, चलो, आगे बोलो बे, साले। बोले साहब, अगर कपड़ा नहीं देबे रे कुत्ता, इतना मार मारहूं रे बेशरम, नालायक। ठीक। कैसे मारबे रे किथे? ठीक। मोर दिमाग खराब होगे साहब। ठीक। कैसे मारबे किथस बेटा? ऐसे मारहूं तेरे साहब। क्या बताऊं रे साला तेरे को रे। इधर आ। वाह! साला पुलिस वाले का साला तू टोपी फेंकेगा। इधर आ बे, ला बे ला। भाई, भाई, ओ भांटो। ओए! मोर बिहान होगे साहब। तेरा बिहान हो गए। हाँ। बैठो। हे, हट। ये साला पूरा आसाराम बापू लगता है मेरे को। ये आसाराम बापू, ये मैं रामदेव हूँ। ओए दमांद। ओए। हाँ साहब। काहे के लिए लड़ाई हो रहे थे? हैं? काहे के? बाइक से जीता है साहब। अच्छा, ये बताओ जी। हाँ। साला तुम दोनों लड़ाई हो रहे थे। हाँ। और बुढ़ी को क्यों मार रहे थे बे? वाह, आग बीच में खुसर गे साहब, बीच में खुसर गे, बुढ़ी भी पर गे दो चार। साला उसको तुम दोनों मारा, साला कुई, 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 कुई करते भागा। अब आगे बीच में तो कैसे करे हो साहब? हाँ, चलो बताओ। हाँ, बैठ साहब। नानपन के पर्रा में शादी होइस साहब। ये क्या पर्रा बे? हैं? क्या पर्रा साला? उसको टूकना में करता, चंगेरा में करता, ये क्या पर्रा बे? पहली सियान मन साहब, सबके संग में कर दे शादी। उसको बाल विवाह बोलते हैं। हाँ, वैसने साहब। तब ससुराल ले चिट्ठी। ठीक। हमर घर बाप ह किथे जाहूँ बेटा बहू लाने ला किथे। ठीक। मैं किथों कहाँ जाबे गा सियान मन के गिरे पट के मर जाबे, काका जाबे, मोरे जाबे। ठीक। ऐसे ही पहले ही करके चल दे साहब। ठीक। दू चार दिन ससुराल में रहे। ठीक। ओकर बाद ना बिदा करिस साहब। ठीक। त आधा बीच में आता ना बिकट झगड़ा होने दे। दोनों झन मारी के मारा हो। मतलब? मतलब है? हैं? मतलब? अबे रोक के रखे साहब, कहाँ जाते हैं? तेकर कोई पता नहीं। मतलब तेरा भाई है वो? वो भाई है ना साहब। ये बोलता है मेरा भाई है, ये बोलता है मेरा भाई है। किसको पूछूं ओरिजिनल पति किसका है? उसी को पूछता हूँ, उसके पत्नी को। ओ भाई, इधर आओ। देखो, बैठ बा। साला। ये दोनों बोल रहे थे कि मेरा भाई है, ये बोल रहे हैं मेरा भाई है। ओरिजिनल तेरा पति कौन है? किसके साथ उंगली पकड़कर सात भांवर तुम भांवर किंदरे? मैं तो साहब। ये है। मैं आना। बैठो, बैठो, बैठो। मेरा दोस्त, पुलिस का ड्यूटी करना, नौकरी करना कोई बच्चों का खेल नहीं है। अगर केस ये हाथ में आ जाए तो नाना प्रकार के आइडिया लगा कर इस केस का छानबीन करना पड़ता है। है जी, है, हट। नहीं बोलेगा बेटा। ओए भांटो। ओए। काय? देखो यार। हाँ। ये सब झगड़ा लड़ाई छोड़ो। बिल्कुल। है ना? हाँ। और अपने खुशहाल जिंदगी बिताओ जी। बिताना है साहब। अब मैं तेरे को अच्छा आइडिया बता रहा हूँ। जल्दी बता। है ना? हाँ। अब मेरे बात को अगर मानोगे ना, माने के लइक होही तब मानहूँ। तेरा जिंदगी संवर जाएगा। माने के लइक होही तब मानहूँ। देखो। हाँ। उस बाई को छोड़ो। हाँ। और उस बाई को छोड़ने के बदले अच्छा। अपने पुलिसमैन डिपार्टमेंट से हाँ। 40,000 रुपए तेरे को दिलवाऊंगा। 40,000? उस बाई के बदले। मने मोर बाई ल छोड़हूँ त 40,000 देबे? ठीक, ठीक। तोर शादी होगे? ठीक, शादी हो गया मेरा। बाई घर में हे? है, है। ते मोला का किथस? भांटो। मोला भांटो किथस? ठीक। अउ ओला का किथस? ओ बाई। मोला भांटो किथे, ओला बाई किथे, ये फबथे बे सारा। साले ओला दीदी नी कहस बे। अउ तोर दीदी ल छोड़हूँ, मोर बाई ल छोड़ देथे, 40,000 देबे। ठीक, ठीक। 40 दूने 80,000 तोर, तोला दूँ, तोर बाई ल ते छोड़ देबे सारा। साला देखो कैसे नाते में मेरे को फांस रहे हैं। साला मैं नाते का कद्र करता हूँ बे, इसलिए मैं चुप हूँ। ये नहीं मानेगा, लगता है ये ही उसका ओरिजिनल पति लगता है मेरे को, लेकिन इसको पूछ कर देखता हूँ। ओए जी, ओए दमांद। ओए। ये बताओ यार। हाँ साहब। झगड़ा लड़ाई छोड़ो। हाँ। है ना? और अपने जीवन खुशहाल बिताओ। हाँ। और तेरे को मैं एक अच्छा आइडिया बता रहा हूँ, हाँ। अच्छा सलाह बता रहा हूँ, उस बाई को छोड़ो। हाँ। और उस बाई को छोड़ने के बदले मैं अपने डिपार्टमेंट के तरफ से 80,000 रुपया दिलवाऊंगा। 80,000 दिलवाबे साहब? 80,000 रुपया दिलवाऊंगा तेरे को। थोड़ा बैठ ना साहब, सोच के बतात हँव। हाँ भैया हो, वो तो मोर बाई नो हे, आय झोलटू राम के बाई। काबर नानुक रोटी के हमर झगरा हे, हैं? मैं हा 1.5 रुपया कुली हँव, ते मोला 80,000 रुपया मिलत हे, 20,000 के लानहूँ बाई अउ 40,000 के लूहूँ गाड़ी। उही गाड़ी में तोर बाई ल बइठारबे, मारबे किक तहन फेर अधरे अधरे घुमर्रा जाबे। साहब। हाँ जी। सोच ले साहब, तेन पैसा दे ना। लंबा वाले नोट दूं या छोटा छोटा, छोटा छोटा? हैं? 500-500 के? लो। दौड़ो दौड़ो हवलदार, धागा के चोर, धागा के चोर, धागा के चोर भगावा गे, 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 ये धागा के चोर भगावा गे, दौड़ो, दौड़ो। कैसे रे? क्या कर रहे हो बे यहाँ? हैं? इतना रात को साले तुम दंगे फसाद, तुम ही साथ दे रहे हो इसका, हैं? और कैसे? ए, ए! साला बार बार उठ के जाता है, साला तेरे को इतना मार पड़ेगा ना, साला तेरे को समझ आ जाएगा। मुंह में क्या भरा हो बे? साला बहुत मार पड़ेगा तुम लोगों को। हाँ, साला बैठो, चुप बैठो। बार एक, कहाँ चले गए ये बे? एक नंबर लगता है। बताता हूँ बेटा, कल जो और बताता हूँ उसको। हाँ। ए जी, ए भाटो। ओए, काय? देखो यार। अबे, कुर्सी ला पहिली मोर बर। कुर्सी ला ना रे। साला तेरा तो दिमाग बहुत है। कुर्सी ला मोर बर। चलो भाई। ये देख, अब कुर्सी ला। तोर दीदी ल बला ना बे। ओ, ओ, बहन। बे, बहन, बहन नहीं कह बे, दीदी बोल। ओ दीदी। काय साहब? देखो, यही है तेरा ओरिजिनल पति। है, ये हरे? हाँ, यही है। वो तो तुम पति ओरिजिनल मेरा पति समझ रहे थे ना, वो तेरे को 80,000 रुपया में बेच कर चले गए। वो नहीं है तेरा पति, ये है तेरा पति। ते इसने काबर पहिन के आए होबे, त बने सुंदर सुंदर मार पहिन के आए रहितेस। ए दे, ये का दिखत हे, नहीं दिखत तोला? रोगहा, भड़ुआ, तोर नास होय। भाई। होय। साला, इतना बड़े इंस्पेक्टर साले तेरे सामने खड़ा है, साला। त एला मैं मारत हंव बे। ए लकड़ी ल पठउहा म चम्मसहा टांग दिखी देवत हंव। साला 420। 540 हे बे। ते मेर काय खड़े हस बे? रुको ना, रुको, रुको। ओ बहन, ओ बहन, इधर आओ, इधर आओ। काय? इसको ले जाओ और घड़ी डिटर्जेंट से इसको साले को पूरा चुरोना कांस दो इसको, तब साफ होगा साले ये। तोला शरम आथे त नहीं यार? कैसे बे? रहा त मोर जवान बहिनी, जवान भांटो, काय गोठियाइन, काय गजब दिन में भेंट होय, साले ते मेर मुंह ताकत खड़े। चल बे, चल जा। अबे मैं चले जाऊंगा, थोड़ा सुनो ना, थोड़ा सुनो। काय? मैं चले जाऊंगा। बोल। देखो, हाँ। तुम लड़ाई हो रहे थे। हाँ। और तेरा काम मैं बनाया हूँ। हाँ। और दौड़ता दौड़ता इतना आधा रात में आया हूँ यार। हाँ। है ना? हाँ। और मैं भी एक जीव हूँ भाई। हाँ। मैं भी मानव तन हूँ भाई। बे ते मोला बे मत बोलना रे सारा, ते मोर सारा बे। जीजा बोले करना रे। अच्छा, हाँ। सब बात को छोड़ो। हाँ। अरे यार, एक कप चाय पिला दो, मैं चले जाऊंगा। माँ कसम, चाह पत्ती 4 दिन हो गए, चाह पत्ती सिरा गे रे। नहीं है। मेरे बहन को बोलो। हाँ। मेरे बहन को। हाँ। मिर्चा भजिया खाने का मन लग रहा है यार। त कामे सेकबो, तेल नहीं है रे, सबो देवारी में सिरा गे। साले बहुत साडिया वाले हैं। माँ कसम नहीं है। नहीं बनेगा? नहीं बने भाई। चलो ठीक है। त ते जा ना बे, जल्दी जा। अरे कोनी साचा में करहिस तोला वो, अरे कोनी साचा में करहिस तोला या, अरे रूपवती भगवान। ए दाई वो। अरे का होगे बेटा, यार थोड़ा। दादा, रहमान कसम तोला छोड़ंव नहीं वो, भले जान मर जा। रहमान कसम तोला छोड़ंव नहीं वो, भले जान मर जा। कोनी साचा में करही तोला वो रूपवती भगवान। ए दाई। आई का होगे बेटा? अरे मैं आ गेंव, तोर बहू ल धर के आ गेंव दाई। आई आ गेस गा? आ गेंव। कहाँ से वो? पाँव परत दाई। खुश रह। ददा कहाँ हे वो? आई वो दात हे। ददा गोय। खुशी रह बेटी, खुशी रह। ए ले पानी। आई सुना था बहिनी हो, हमर बहू एकदम चकाक ले हे। एकदम मस्त हमर बेटी बेटा कतना खुले हे, मस्त तेल दे। हाँ। ए मंडलिन। आई सुना था? हाँ। हमर बहू पेटारा पेटारा लुगरा कपड़ा लाए होही या। हाँ। तुमन आहू बहिनी हो, एक ठन साड़ी बांटहू, तुमन आहू नोनी, अब टिकली महू नख पालिश देबो यार। दाई, तोर बहू हा कहीं बाबा जी के टुल्लू धर के नहीं आए हे। आई। कैसे बेटा? पेटारा पेटारा लुगरा ला हे। आज नान नान में शादी करबो, शादी करबो। नान नान में बचपना में पर्रा भांवर करके आज ते बहुत बड़े गलती करे दाई ददा हो। हाँ। काबर? हाँ। आज कहीं मोर उमर हा 21 साल होतिस दाई। हाँ। अउ तोर बहू के उमर 18 साल होतिस। हाँ बेटा। तो मोला चिन्हे बर भूल नहीं करतिस दाई। अच्छा। आज बचपना में नान नान में पर्रा भांवर करे हो। हाँ बेटा। तेकर आज सजा ला भोगे हो। ओहो। अउ तुम का भोगे हो? मैं भोगे हंव। हव गा। देख मैं कैसे रहे हंव, कैसे हो कहात हों दाई। ओहो। काश मैं तो अच्छा हंव कि मैं चिन्ह डरे हंव, चिन्ह के ले आए हंव। हव गा। एकर सेती मैं हाथ जोड़ के विनती करत हंव मोर दाई ददा हो। अरे अपन अपन बच्चा के शादी ला करना हे। हाँ। तो हमर सरकार सुंदर नियम निकाले हे, 21 साल लड़का अउ 18 साल लड़की, बाल विवाह अउ पर्रा भांवर मत करो मोर दाई हो, कानूनन जुर्म अपराध हे। बोली भारत माता की जय।